Hello, check. बोल राजा रामचंद्र के जय हो। आवव संगवारी हो, आपके बीच में गंधर्व मानस परिवार के प्रस्तुतिकरण होए बर जावत हे। गंधर्व मानस परिवार ला, गंधर्व समाज ला, ये पूरा प्रदेश, पूरा छत्तीसगढ़ हा गड़वा बाजा, गाड़ा बाजा के नाम से जाने जाथे। आज वही पारंपरिक लोक वाद्य यंत्र धर के आपके पावन धराधाम भरतपुर में आए हन। कई झन हमला पूछथे, अपन प्रस्तुतिकरण मानस मंच में देथन तब कि कस गंधर्व जी, आज तक ले ये डफरा गुदुम ला हम नहीं देखे रामायण में, मोहरी भले देखे रहेन गा। आम गांव वाले वो पंच रामदेव दास बजाए, वो भरद्वाज वो चौकी डहार के लेगे मोहरी तिही ल देखे रहे। ये समग्र गाड़ा बाजा ल धर के काबर जाथे? अब ये गड़वा बाजा ल केवल अउ केवल हम बर बिहाव में देखेन, गौरी गौरा म देखेन, राउत नाचा म देखेन, काबर मानस मंच में धर के जाथस ते हा? तब वो संत समाज ला मैं एके जवाब देंव, आज भी वही बात ला कहंव कि आज हमर छत्तीसगढ़ के लोक परंपरा, लोक सभ्यता, लोक संस्कृति, लोक वेशभूषा, लोक बोली छत्तीसगढ़ी, लोक धुन, लोकगीत, करमा, ददरिया, सुआ, पंथी, रीलो, अब धीरे-धीरे नंदा जात हे संगवारी हो। हम सब देखन गांव में जब चबूतरा बने रहय, एक झन सियान ददा चिगारा धर के आल्हा गीत ला गा दे, तमूरा धर के पंडवानी ल गा दे, लेकिन आज वो तमूरा के तार ह नंदावत जावत हे, अउ गांव में गइया चरइया पहाटिया भाई नंदावत जावत हे। तब मीर अली जी ला घला गाना पर जथे, नंदा जही का रे, नंदा जही का। तो संगवारी हो, अइसे नंदावत बेरा में गंधर्व मानस परिवार ह लोक वाद्य यंत्र, डफरा, कुदुम, मोहरी, टिमकी ला समेटे के प्रयास करत हे, बटोरे के प्रयास करत हे। तो आवव, आप सब ला झारा झारा, गाड़ा गाड़ा नेवता हे। आपके पावन धराधाम में गंधर्व मानस परिवार के प्रस्तुतिकरण होए बर जावत हे। पारंपरिक लोक वाद्य यंत्र के साथ में यात्रा करबो भगवान के कथा में, परमात्मा कथा में। बोल शंकर भगवान की जय हो। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देवा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। रामायण आरंभ सुनि के आया हूँ चतुर सुजान। सीतापति के कमल जुग बंदी बैठे हनुमान, बंदी बैठे हनुमान। सियापति राम, राजा रामचंद्र की जय। आओ संगवारी हो, जुड़थन गंधर्व मानस परिवार, भैंसमुंडी, भानुप्रतापपुर, जिला उत्तर बस्तर कांकेर के ये पहली प्रस्तुति गणेश वंदना के संग में। निवेदन हे सबो झन से, दोनों हाथ उठा के जोरदार जयकारा लगाना है। बोल लंबोदर महाराज की जय हो। गजानंद स्वामी की जय हो। जय हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। गौरी के लाला जय हो, जय हो गणराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। जय हो। बोल गजानंद स्वामी की। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, आवस अंतर्यामी। रिद्धि सिद्धि के तैं हा स्वामी, आवस अंतर्यामी। करथे सुमिरन तोला आगू, ऋषि मुनि अउ ज्ञानी। करथे सुमिरन तोला आगू, ऋषि मुनि अउ ज्ञानी। भादो के महीना गली गली में विराज हो। भादो के महीना गली गली में विराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। पहिली मैं नेवताथंव तोला महाराज हो। धा, धा, धा दिन ता दिरि ग दिग ना, धा दिन ता दिरि ग दिग ना, धा, धा, धा दिन ता दिरि ग दिग ना, धा दिन ता दिरि ग दिग ना, धा। जय हो। निर्धन ला तैं धन देथस, लइका देथस बांझ ला। निर्धन ला तैं धन देथस, अउ लइका देथस बांझ ला। विघन हरैया देवा बना दे, मोरो बिगड़े काज ला। विघन हरैया देवा बना दे, मोरो बिगड़े काज ला। सरधा के फुलवा मैं नेवतात हौं तोला महाराज हो, पहिली नेवतात हौं तोला महाराज हो, पहिली नेवतात हौं तोला महाराज हो, पहिली नेवतात हौं तोला महाराज हो। बोल गजानंद स्वामी की जय हो। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। लाल देह लाली लसै, अरु धरै लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मनावँ। अउ गुण गावँ सिया राम के। श्री हनुमत होहि सहाय। बोल दे राजा रामचंद्र के जय हो। बोल दे अपने अपने माता पिता के जय हो। बोल दे हनुमंत लाल महाराज के जय हो। बोल दे गोस्वामी तुलसीदास के जय हो। बोल दे वेद माता गायत्री के जय हो। बोल दे माता सरस्वती के जय हो। बोल दे माता शीतला के जय हो। बोल दे शंकर भगवान की जय हो। विश्व वंदनीय भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ महतारी, कोरम बसे पावन धरा धाम भरतपुर, यहाँ के सभी सज्जन वृंद, माताएं बहनें, आप सभी के चरण कमल में शत शत प्रणाम है। भक्तिमय, करुणामय, वात्सल्यमय मेरे माताओं, धैर्य धारण के वे दशरथ तुल्य पिता, राघवेंद्र सरकार प्रभु राम जैसे मेरे भाइयों और जगत जननी माँ सीता जैसे मेरी प्यारी बहनों, आप सभी के चरण कमल में, आप सभी के चरणारविंद में गंधर्व मानस परिवार, ग्राम भैंसमुंडी, भानु प्रतापपुर, जिला उत्तर बस्तर, कांकेर, छत्तीसगढ़ के ओर से शत शत प्रणाम है। आवव, आज बहुत हर्ष के बात है, बहुत खुशी के बात है। एक दिवसीय मानस गान सम्मेलन आपके पावन धरा धाम में। आपके ग्राम के द्वारा गंधर्व मानस परिवार ला घला आमंत्रित करे गिस। अउ अइसन पवित्र बेला म हम सहभागिता निभाए बर आपके बीच में उपस्थित हो हन। और मंच में उपस्थित हमर ऐसे हमेशा व्याख्याकार के आसन में बैठे रहते, लेकिन आपके गांव में उद्घोषक के अवधि में हैं आदरणीय परम सम्मान्य परम श्रद्धेय हमर लोमस साहू गुरु जी, एक बार जोरदार ताली हो जाना चाहिए एकर बर। खैरागढ़ अंचल के जाने माने व्याख्याकार, एक व्याख्याकार के अंदर में एक शैली हो सकथे गा, हाँ, या तो हास्य व्यंग में बोलही या तो करुण रस में, लेकिन दोनों कला विराजमान है हमर गुरुजी ऊपर। और एकर सानिध्य में हम बहुत सीखेन। गंधर्व मानस परिवार, संगम मानस परिवार पूरा प्रेरणादायक है। आदरणीय बड़े भैया पुरुषोत्तम साहू भी बड़े बड़े मंच में लेगिस, सिखाइस, ऐसे बोलना चाहिए। अब ये क्षेत्र के हमला संगति देने वाला भाई राजेंद्र वर्मा जी घला हे, जम्मो क्षेत्र के वासी अउ समस्त तुलसी मानस प्रतिष्ठान गंधर्व मानस परिवार ला आगे बढ़ाए बर निरंतर प्रयास। अउ आवा, हमर माइक वाले भैया घला, खुशबू साउंड सर्विस हे क्षेत्र के जाने माने भैया बर घला जोरदार ताली गा। आप मन ला ताली बजाना हे। आओ, महतारी यूट्यूब चैनल बहुत सुघर चैनल हे। ये चैनल में घला हमला गंधर्व मानस परिवार ला बहुत पहचान मिलिस। मैं बड़े भैया बर घला एक बार जोरदार हकन के ताली बजा देवा। अउ आवा, वइसन पवित्र बेला में यात्रा करबो भगवान की कथा, परमात्मा कथा में। समय के अवधि, समय के नजाकत ल समझत गोस्वामी तुलसीदास जी महाराज बहुत सुघर भाव लिखे हे भैया। गोस्वामी जी कथे का, बड़ भाग मानुष तन पावा। गोस्वामी जी महाराज, ये जेन मानव तन दिखत नहीं, तेला बड़ भाग से मिले हे कहिस। त कई झन रिसिया के का गुस्सा मर गे, काबर ते बड़ भाग कहे भैया, अउ दूसरा तन ला बड़ भाग नहीं कहे हस ते ह? हैं? तिही ह बाल्यकांड में चार प्रकार के जीव ला वर्णन करत हस, ओला बड़ भाग नहीं कहे हस। मानव तन ला काबर? त गोस्वामी जी महाराज उत्तर देथे भैया का, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। इही मानव तन में भगवान के भक्ति, परमात्मा के भक्ति हो सकथे, अउ दूसरा तन में नहीं हो सके, कभी नहीं हो सके। तब ठउका कबीरदास जी महाराज एक ठन साखी लिखिस का, कबीरदास जी कहते हैं, दुर्लभ मानुष जन्म है, अउ देह न बारंबार, अउ तरवर जो पत्ता झड़े, तो बहुरी न लागे डार। जइसे रुखवा के पाना जमीन में गिर जथे दाई हो, तब वो वही पाना दोबारा वही रुख में जाके लग सकथे का? नहीं लग सकथे। वइसने तरीका से शरीर में आत्मा हे, एक घांव शरीर ला आत्मा सदा बछर के छोड़ के चल दिस, तब वो लहुट के आने वाला नहीं हे। लाख यत्न कर ले, लाख प्रयास कर ले, कतको तैं पितर पक्ष म छानी म बरा सोहारी छीत के बला ले, लेकिन जे हमेशा के लिए छोड़ के चल दिस, त लहुट के आने वाला नहीं। अरे, त कम से कम आत्मा के रहत ले परमात्मा संग जुड़थन भैया। आओ, सियान मन कथे, हर व्याख्याकार कथे, ये दुनिया में दू ठन गंगा, एक जटा शंकरी गंगा कहिस, एक जीव रूपी गंगा। एक ठन गंगा राजा भगीरथी उतारिस सगर के 60,000 पुत्र ल तारे बर, एक ठन गंगा ल तुंहरे जइसे महतारी माता पार्वती उतारिस। त सियान मन के ये कहना होगे गा, दू ठन गंगा हे त नहाना कइसे चाहिए? मैं जम्मो जनता जनार्दन से पूछना चाहंव, ये दुनिया में जियत जियत गंगा नहाए में अच्छा हे कि मरे के बाद दाई हो? एको कनी गोठियाथो गा गांव के मन ह? गोठियाथो ना? हाँ, त आवाज आना चाहिए, गोठियावव भैया, रामायण गोठियावव। जियत जियत गंगा नहाए में अच्छा हे कि मरे के बाद? भयंकर बड़े क्वेश्चन होगे जइसे लगथे। जियत जियत गंगा नहाए में अच्छा हे कि मरे के बाद दाई हो? काबर? बढ़िया बात कहे हो जियत जियत, लेकिन काबर? जियत जियत एकर सेती भैया, जब स्वयं के चलत श्वास के भरोसा नहीं हे, त दुनिया में काकरो भरोसा नहीं हे। हाँ, स्वयं के अंदर में जो श्वास चलत, तेकर भरोसा नहीं हे, दूसरा का गारंटी हे भैया? मर जाबो त बेटा बेटी अर्थी धर के सांकर धार में लेके, राजिम में लेके ठंडा कर दिही, कोनो गारंटी हवय? नहीं हे। त दूसरा ऊपर भरोसा नहीं हो सके। त आवा भगवान की कथा, परमात्मा कथा ऊपर विश्वास लगाथन, जेन कथा ल माता पार्वती पूछिस। कब? एक दिन के बात हे, भगवान भोलेनाथ जी महाराज धूरी रमाय कैलाश पर्वत में बइठे रहिस। माता पार्वती दुरिहा चिल्ला के कथे, "ए भोला!" लेकिन भोला कहाँ सुनने वाला गा? वो तो राम के नाम ला जोहत भैया भगवान भोलेनाथ जी महाराज ह। कइसे जोहत हे? आवव यात्रा करन। भगवान भोलेनाथ जी महाराज, बोल सुव राम राम, बोल सिया राम राम। निवेदन हे दाई हो, अइसे हाथ ला उठाना हे अउ भजन करना हे। अइसे हाथ ला टांगो। मोर आवाज आत नहीं। जय हो बाबा रामदेव, हाथ ला टांग दे। अइसे हाथ, हाँ, मिला के कहना हे, सब ला गाना हे का? बोल सुवा राम राम, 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 बोल सुवा राम राम। ये दुनिया में मजा नहीं हे रामा। अउ जाना परदेस राम। अरे, अरे। ये दुनिया में मजा नहीं हे संगी। ये मतलब ये दुनिया में मजा नहीं हे भैया। अउ जाबे परदेस राम। तब ओकर ले पहिले का करना हे? बोल सुवा राम राम, बोल सुवा राम राम, बोल सुवा राम राम, बोल सुवा राम राम। बोल राजा रामचंद्र की जय। राम राम, बोल सुवा राम राम, बोल सुवा राम राम, बोल सुवा राम राम। रोज ते राम के नाम ला सुमरथस महाराज। राम नाम जब सुमरन लागे, जानी सती जगतपति जागे। रोज ते राम के नाम ला सुमरथस। वो भगवान के कथा ल बतात हे कि माता पार्वती पूछत भैया, रामचरित मानस के अनुसार से कइसे पूछत हे गा? पूछहु रघुपति कथहु प्रसंगा, कथहु प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। पूछहु रघुपति कथहु प्रसंगा, कथहु प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। भगवान भोलेनाथ जी महाराज कथे पूछत हस त अपन बर पूछ लेबो। दुनिया भर के ठेका लेके बइठे हस। त माता पार्वती कथे मोर एके झन के नात होते, एके झन पोगरही होते, त अपन बर पूछ लेतेंव। भगवान भोलेनाथ जी महाराज कोन हरे भैया, जेला रामचरित मानस में कहे हे गा? विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। विश्वनाथ मम नाथ पुरारी, नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। भगवान भोलेनाथ जी महाराज विश्व के कल्याण करने वाला, जगत के कर्ताधार, भूत बवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज। जेन ला कथा पूछत, कोन कथा पूछत दाई हो? हमला का मतलब हे, हमला मड़ई से मतलब हे। रामगोपाल नाचा पार्टी से मतलब, हमला का मतलब के हे गा? कोन कथा पूछथे कथों गा? एक कनी गोठियाव सियान हो। का हे, एके झन गोठियाबे ना त पागल असन लगथे। त पूरा गांव भर मिलके मोला एके झन ला पागल घोषित झन कर। कई समस्या हे त बता सकथो, मैं हुंकारू पार दूं इही करा ले। लेकिन एक कनी गोठियाव गा, निकर ना किसी में हंसी हे भैया, ना किसी में रोई हे। ठंडा के जगह म गर्मी लागत हे, घर में पंखा लगा के सोई हे। त एक कनी गोठियाव कथों गा। हाँ, कोन कथा पूछत हे? आय? पप्पू पापा? कोन पूछथे कथों गा? हाँ, कोन पूछत भैया? भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। रामा, हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। रामा, हरि दर्शन कब होइहै, शंकर ला पूछे पार्वती। भोला ल पूछत माता पार्वती, भगवान कथा परमात्मा कथा ल बता दे कहिके। हमार बर शोक मरे अउ कथा पूछे माता पार्वती, लेकिन मनखे कर समय नहीं हे। भगवान के सुरता याद कब आथे? जब ये शरीर ला दुख तकलीफ सताथे तब। कबीरदास जी महाराज किहिस का, दुख में सुमरन सब करे, अउ सुख में सुमरन न कोय, अउ जे सुख में सुमरन करे त दुख काहे का होय। साहे बंदगी साहे। कबीरदास जी महाराज के दुख पीरा जब सताथे, त हम सब ला भगवान के सुरता आथे। अउ सही बात हे, एक झन संत के बाणी सुनत रहेंव गा, जब लइका महतारी के गरभ में उल्टा लटके रथे, भगवान ला निवेदन करत रथे, महाराज, दुनिया में भेज दे, तोर नाम ला, तोर भक्ति, तोर भजन ला गा लेतेंव प्रभु। दुनिया में भेज दे, काल कोठरी में न खावत बनत, पियत न सुतत बनत महाराज, दुनिया में भेज दे। भगवान हमर दुख दर्द तकलीफ ला देख के औधा बना दिस, जा खाबे कमाबे कहिके औधा बना दिस। कम से कम एक घड़ी आधो घड़ी बुनियाद उकियाद, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। पल दो पल समय हे, नाम ला ले लेबे कहिके औधा बना दिस। हव, बचपना, जवानी, बुढ़ापा, मैं पूछों गा जम्मो सियान मन ला, अभी के जनरेशन, अभी के नोनी बाबू ते भजन करे ल कबे त करही दाई हो? अभी के नोनी बाबू ते भजन करे ल कबे त करही? एका कन मुड़ी ल तो डोलाव पथरा हो। एकदम मोर पथरा के देह में तो मनत नहीं है। अभी के लइका मन करही का? कभी नहीं करे। हाँ, चल ना बाबू, ले तो, अभी के लइका मन मैं चौपाई पूछहूँ, तुम्हर गांव रामायण होथे अतिक दिन ले, पूछत मैं आगे डार चौपाई ल भरना हे, ठीक हे? हाँ, अउ जिंकर बर बिहाव होगे, सियान मन चुप्पे रहू, लइकच मन के परीक्षा हे, आगे डार चौपाई ल भरना हे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अच्छा, एक घांव पूछत हंव। का हे, एक घांव के मैं समझ नहीं आय गा, मास्टर के बात समझ नहीं आय, व्याख्याकार के आ जाही। प्रातः काल उठ के रघुनाथा, सब झन खेलबो तिरी पासा का। अभी के लइका मन राम रामायण चौपाई नहीं जाने गा। हाँ, लइका बाबू, बाबू का बच्चा ना बेटा, का भजन करना चाहिए, खेले कूदे के उमर में ते। अउ सही बात हे, ये बचपना जेन हे नहीं, खेले कूदे के उमर हे। हम नान नान रहन, ये चटवा सन मोबाइल जब नहीं रहिस, 10-15 साल पीछे जाके देखा, हम गजब गजब के खेल खेलन नान नान रहन त। सोर, कबड्डी, बांटी, भांवरा, पुतरी पुतरा, रानी राजा, छेकौला, पेट्रोल, डंडा, बजरंग, रहट छप छप के फुरफुंदी मारन, धुर्रा मकर मुड़ी पाटन, वो बाद में पैसा बन के निकलथे। भयंकर फुरफुंदी मर्डर। वो समय में जेल हो जातिस हम सब झन। नान नान रहन त खेलन के सगाना पता ना खेलन। मैं मम्मी बनहूँ, मम्मी बनहूँ नहीं त अइसे हमन पटकल कुछ आग लुगरा पहिर डर। हाँ, अब अइसे खपरा नहीं कपड़ पीढ़ा तकिया लइका बनान, काजर आंजर कर रहन, नमहातेन खुरातेन, चुप करातेन। हाँ, अब खपरा लइका बना रहन, दाई मन पेट सेकथे कि देख रहन, भदा भद ओकर पेट कर देतेन। खपरा चपटा जतिस ततिक पान। त अभी लइका मन अइसन खेल ल खेलथे, सियान मन के तइहा के बात ला बइहा लेगे भइया। आदमी कथे जवानी काम बुता म दिन पहा गे कका। आदमी कथे बुढ़ापा, अरे बुढ़ापा के चक्कर ला साला छोड़ दे। काबर? ए आँखी म पर जही जाला, नाक डहान ले बह जही नाला, लाठी परही पाला, तब भजन करबे काला। जब तक नाती नतरा ल खिलाबे नहीं गा, तब तक बेटा बहू खाए बर नहीं देबे, दुनिया कड़वा सच्चाई। हाँ, काया चिमट जथे, शरीर थक जथे, खटिया म पच जथे, पचे पचे। ये सियान मन एक ठन लोकगीत गाथे, शरीर ल संकेत करथे। हाँ, पछतावत हस बूढ़ा बाबा कहिके लोकगीत गाथे। कइसे लोकगीत गाथे भइया? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे दादा कब मरही? सुना तो बाबा। बेटा कहे दादा कब मरही? बइठे हे बीच दुवरिया मा, दुवरिया मा, दुवरिया मा। हाँ। पछतावत रहिबे बुढ़वा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे बुढ़वा बबा तैं सुते सुते खटिया मा। ये दुनिया में पछताए के अलावा कुछ नहीं रही गा। तब सियान मन के सब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई। तो पछताए से पहले आवो, पतित पावनी राम कथा में यात्रा करबो, एक सुघर भजन यात्रा के बाद में। बोल राजा रामचंद्र की जय हो। निवेदन है, जोरदार जयकारा के साथ आवाज आना चाहिए। निवेदन है, दोनों हाथ ला उठाना है। सबो झन से निवेदन है, दोनों हाथ ला अइसे उठाना है, जोरदार जयकारा लगाना है। बोल राजा रामचंद्र की जय। जय श्री राम, जय जय श्री राम। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना, राजा राम के अमर कहानी। निवेदन हे, भजन चलही, सबो झन ला ताली बजा के भजन में साथ देना है। आइए, जोरदार जयकारे के साथ जुड़ते हैं। बोल राजा रामचंद्र की जय हो। दिन तक दिन तक तक दिन तक दिन, दिन तक दिन तक तक दिन तक दिन, तक तक दा, तक तक दा, तक तक दा, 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 दा। जय हो। मोला गाए गाए बर, जय हो। मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना। दा, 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 दा। मोला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे वो, राम के अमर कहानी। राम के अमर कहानी वो बहिनी, प्रभु के अमर कहानी ना। राम के अमर कहानी गा भैया, प्रभु के अमर कहानी गा। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना। राम के अमर कहानी, मोला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। जय हो। जय हो। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। राम के नाम ह बड़ दुर्लभ हे, अंत समय नइ आवय जी। जनम जनम के जतन करइया, संत पार नइ पावय जी। कहे ऋषि मुनि अउ, कहे ऋषि मुनि अउ। मैं पहले निवेदन कर रहा हूँ भैया, भगवान के भजन चलही, सबो झन ला ताली बजा के साथ देना है, लेकिन गिने चुने आदमी मन ताली बजावत हे। भैया मन तो मतलब कोई मतलब नहीं, आधा झन मन ताली बजावत हे अउ आधा झन मन बोक ले देखत हे, त ओकरेच मन के भगवान नो हरे भैया। भगवान सबो झन के हे। भगवान के भजन बार बार नहीं होय, ये मौका बार बार नहीं मिले। सबो झन ला फायदा उठाना है भैया। भगवान के एक घाव नाव लेबे, 10-10 ठन पाप कट जथे कथे। त फायदा उठाना है भैया, सबो झन ला ताली बजाना है, भजन में जुड़ना है अउ कहना है का, कहे ऋषि मुनि अउ, कहे ऋषि मुनि अउ, कहे ऋषि मुनि अउ ज्ञानी ना। मोला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। जय हो। बोल राजा रामचंद्र की। सकल जगत के पार लगइया, राम कथा वरदानी हे। जे हर गाथे महिमा राम के, वो जग मा सनमानी हे। सकल जगत के पार लगइया, राम कथा वरदानी हे। जे हर गाथे महिमा राम के, वो जग मा सनमानी हे। महूँ गावत हवं, महूँ सुनत हवं, महूँ गावत हवं जुबानी ना। मोला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। मोला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। राम के अमर कहानी वो बहिनी, प्रभु के अमर कहानी। राम के अमर कहानी गा भैया, प्रभु के अमर कहानी गा। मोला गाए गाए बर, मोला सुने सुने बर, मोला गाए गाए बर भाथे ना। मोला सुने सुने बर भाथे ना, राम के अमर कहानी। मोला गाए गाए बर भाथे ना, राम के अमर कहानी। बर भाथे ना, राजा राम के अमर कहानी। बोल राजा रामचंद्र की। आदरणीय श्रोता समाज, अब बहुत सुघर पावन कथा में यात्रा करबो, जहां चंद्रशेखर गोस्वामी तुलसीदास जी महाराज मानस की पंक्ति में लिखते हैं। अइसन सुघर के यात्रा करबो। अउ बड़ा विचित्र प्रसंग घला हे, जेमे गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे का, लगे सवारन सकल सोर, वाहन विविध विमान। लगे सवारन सकल सोर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सब, करहिं अप्सरा गान। मनवा गा ले, गा ले, प्रभु के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। मनवा गा ले, गा ले, हरि के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। आवव, पावन प्रसंग के केंद्र बिंदु अगर कोनो हे, त वो बिहाव। बिहाव के प्रसंग ला मैं चर्चा करंव। अउ ए प्रसंग ला गोठियाए से पहले एक ठन अड़चन लगथे गा। का हे, सियान मन एक ठन बात कथे, जेन बात ला गोठियात हस ते फबना चाही, खावत हस ते ह पचना चाहिए, अउ जे बात ला गोठियावत हस वो ह जचना चाहिए। अब बिहाव के बात ला वो व्यक्ति ज्यादा गोठिया सकथे, जेन ला अनुभव हे। हाँ, अउ हमन ए दे बइठे हन लगभग सात झन आदमी, तेमे एको झन के बिहाव नइ होय। मतलब एको झन के होतिस त पूछ लेतेंव, कइसे होथे गा अनुभव कहिके। लेकिन अब हम सात समाज में बिहाव बर बजाथन, त एकाक जानथन, अइसे अइसे नियम नेंग होथे कहिके। तेन बात ला चर्चा करन आपके बीच में। रामचरित मानस में चार ठन बिहाव किहिस, चार ठन बिहाव। जेमे दो ठन सफल होइस अउ दो ठन असफल। सफल काकर काकर होय? भगवान राम जी के माँ सीता के साथ में, अउ भगवान भोलेनाथ जी महाराज माता पार्वती के। ये सफल बिहाव। असफल काकर? नारद जी महाराज घला बिहाव करहूं कहे रहिस विश्व मोहिनी के साथ में। हाँ, नारद घला बिहाव करहूं कहे रहिस गा, लेकिन असफल हो। अच्छा, सूर्पनखा घला बिहाव करहूं कहे रहिस भगवान राम जी के साथ में। हाँ, विवाह के प्रस्तावना रखे रहिस हे सूर्पनखा, लेकिन ओकरो बिहाव असफल हो। असफल होय के कारण का हे? त दोनों व्यक्ति, जेन व्यक्ति सामने वाला व्यक्ति पाना चाहत रहिस, त वो वासना से पाना चाहत रहिस, ना कि प्रेम से। हाँ, वासना से पाना चाहत रहिस। अउ निसंदेह जे व्यक्ति वासना से अगर पाना चाहत हे, त वो कभी सफल नहीं हो सके, कभी सफल नहीं हो सके। अउ भगवान भोलेनाथ जी महाराज के जेन बिहाव होने वाला हे भैया, वो प्रेम के साथ में होने वाला हे। हाँ, प्रेम भाव के साथ। अच्छा, कारण का हे गा बिहाव करे के? हे? कारण का निकलत हे? जइसे कोई भी आदमी बर बिहाव होथे, बिना कारण के नहीं होय। मान ले हमला ये गुलाब भैया बिहाव करना हे, ये डहर देखन वो गायक के बारे में कुछ बता दूं मैं। मान ले गायक के बिहाव करना हे त घर के सियान मन कही गा, नहीं गा, बेटा नौकरी में लग गे ददा, बेटा नौकरी में लग गे हे, अब दूरिहा दरार में रथे, एक झन रांधथे गढ़थे, एकर बर बिहाव कर देतेन, त बहू आतिस त ओकर संग रहितिस, त रांध गढ़ के देतिस। एक ठन कारण हो गे नहीं, हैं? दूसरा कारण, ये टुरा रात रात पी पी गिंजरथे जी, हगर हगर पी के गिंजरथे, एकर बिहाव कर देतेन, त वो आतिस, तेहा सुधारतिस। त मैं पूछथों, तुंहर सुधारे के ठेका ले हो वो लइका ला? ओकर दाई बाप नहीं सुधार सकिस त तुमन मुरही पोटी दूसरा घर लाहू त सुधार लेहू। एक दाका तो कहाँ कहाँ भगवान जाने। ये कारण से होथे नहीं बिहाव हा, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज जगत कल्याण के लिए बिहाव करे। का जगत कल्याण के? एक झन हो गे तारकसुर नाम के राक्षस, तारकसुर नाम के राक्षस। ओह ब्रह्मा जी ला वरदान मांगिस। का वरदान मांगिस? मान ले, इही करा पंडवानी के कथाकार रतिस त ये कथा ल कइसे बतातिस? एक शैली, पंडवानी कथाकार रतिस त कइसे ये कथा ल बतातिस? तारकसुर के कथा ला। आवव, एक भाव महूं रखंव, वही भाव ले। बोले बांके बिहारी लाल की जय हो। मोरे सना ना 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 लोहा। अरे बीना बजावत हरि गुण गावे भैया। ये दे आके न लाज बचा दे न गा मोर भाई, ये दे आके न लाज बचा दे न गा मोर भाई, ये दे आके न लाज बचा दे न गा मोर भाई। अई सुनत हस रागी। हाँ जी। एक समय के बात हे रागी। का बात हे भैया? एक झन तारकासुर नाम के राक्षस होगे भैया। तारकासुर नाम के राक्षस होगे, तप जप करे बर लगे, ब्रह्मा देव ला प्रसन्न करे बर लगे रागी। प्रसन्न करे बर लगे। तारकासुर ह तपस्या करत भैया। करत हे भैया। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मदेव प्रगट होगे रागी। ब्रह्मदेव कथे, आँखी खोल बेटा तारकासुर, आँखी खोल। तारकासुर हाथ ला जोड़ के कथे, ब्रह्मदेव, तोर से एक वरदान मांगत हों ब्रह्मदेव, वरदान मांगत हों मैं। मांग ले बेटा तारकासुर, मांग ले। ब्रह्मदेव, अइसे वरदान दे कि आकाश में न पताल में न धरती में कोनो मत मार सके मोला, कोनो मत मार सके मोला। अइसे नहीं हो सके बेटा तारकासुर, ये दुनिया के रीत हे, आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले तो एक बंधे जंजीर। ये दुनिया के रीत हे बेटा तारकासुर, अउ कुछ वरदान मांग ले। तारकासुर कथे, ब्रह्मदेव, जेन भी भगवान शंकर के लइका आही, वही मार सके मोला। ब्रह्मदेव कथे, तथास्तु बेटा तारकासुर, तथास्तु। वरदान पाके तारकासुर अत्याचार पापाचार करे बर लगे भैया। देवता मन डर्रा गे। त कई झन पूछे गा देवता मन ला, तुंहला त अमृत पे हे, अमर हे कथे, तुहन काबर भागथो? त वो कथे, अमर हन, लेकिन मारही शरीर ह पिरही ददा, अमर हन तो अलग बात हे, लेकिन मारही पिरही शरीर ह। दौड़त दौड़त अत्याचार पापाचार जब करे बर लगे भैया, देवता मन डर्रा गे, रूख राई पशु पक्षी सब डर्रा गे भैया। डर्रा गे। त कहे बर लगत का? का भैया? डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां म जी। अत्याचार पापाचार करे बर जब लगे भैया तारकासुर हा, त ब्रह्मा जी कर गिन, सब झन ते वरदान दे हस, तेकर रस्ता निकाल। त ब्रह्मा जी कहे बर लगे, भगवान विष्णु निकालही। सब झन चल दिन भगवान विष्णु कर, कइसे करबो गा तेला बता, ते होथस सियान। त वो किहिस, ओला जगाए लगही भगवान भोलेनाथ जी महाराज ला। त काकर में हिम्मत हे भैया भगवान भोलेनाथ जी महाराज ला जगाए बर, हैं? तब बलाए गिस कोन ला? एक व्यक्ति कामदेव। कामदेव ला जब बलइन, त बात ला बतइस, जगत कल्याण बर तोला ये रिस्क ले लगही। अइसे अइसे बूता हे, अइसे काम हे, बता कर पाबे नहीं। कामदेव ह राजी होगे, मोला करना हे। कामदेव जब भगवान भोलेनाथ जी महाराज कर पहुंचिस भैया, भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज तप जप में लगे हे गा, राम के नाम ल जोहत हे भगवान भोलेनाथ जी महाराज। हाँ, परमात्मा के नाम ल, भगवान के नाम ल जोहत हे, राम राम जोहत हे, बहुत सुघर भाव से का। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। भगवान भोलेनाथ जी महाराज ला जगाए के प्रयास करत हे कामदेव, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज नहीं जागत। तब कोनो जगह मैं पढ़े रहेंव, भगवान भोलेनाथ जी महाराज ला जगाए बर कामदेव हा आमा रुख के पीछे में खड़े रहिस कथे, अउ अपन काम के बान भगवान भोलेनाथ जी महाराज के तीसरा नेत्र में मारे बर भैया। भगवान भोलेनाथ जी महाराज के तीसरा नेत्र में जाके वो बान जब लगे, भगवान भोलेनाथ जी महाराज क्रोध के मारे जाग गे हे, अउ क्रोध के मारे भूत बवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज तांडव करने लग जाते हैं। तांडव करने के बाद तीसरा नेत्र से अग्नि उत्पन्न हो जाथे, जेमे कामदेव ह जल भूंज के राख हो गे, राख हो गे। देवी देवता मन चल दिन, भगवान विष्णु चल दिन, ब्रह्मा जी चल दिन, कहिथे, "प्रभु शांत, प्रभु शांत, शांत महाराज, शांत। तोला जगाए गे हे जगत कल्याण के लिए, जगत हित के लिए, जगत के विनाश मत करो प्रभु, जगत कल्याण करना है।" बात ल मान के भगवान भोलेनाथ जी महाराज शांत हो गे। सारी वृत्तांत कहानी बताथे कि नहीं तोला एकर बर जगाए हे, काबर बिहाव करना है, बिहाव करना है। वो समय, वो बेरा आ गे हे, जेन ला तैं वरदान दे हस। कोन ला? माता सती ला भैया। हाँ, माता सती मरत समय वरदान मांगे भगवान भोलेनाथ जी महाराज तक का। गोस्वामी तुलसीदास जी महाराज मानस की पंक्ति में लिखते हैं क्या? सती मरत हरि सन बर मांगा। हे भगवान, हे परमात्मा, मरत समय में एक ठन वरदान मांगत हूँ। जहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहते हैं क्या? जन्म जन्म शिव पद अनुरागा। अउ वही वरदान ला मांग के माता सती के पुनर्जन्म हो जाथे, जहाँ गोस्वामी तुलसीदास जी कहते हैं क्या? तेहि कारण हिमगिरि गृह जाई। जनमी पार्वती तनु पाई। जगदम्बा जहाँ अवतरी सो कोर बरनि न जाई, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाई। माता पार्वती के जन्म हो गे हे, अब तोर बिहाव करना है महाराज, बिहाव करना है। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज, अब ठीक है गा, करइया धरइया तुमन हो, मोला का लेना देना है भैया, तो तैयार हो गे भगवान भोलेनाथ जी महाराज। त अब लगन पत्रिका धर के जाना है। त लगन पत्रिका धर के सप्त ऋषि मन जावत हे, जहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज कथे का, पत्र सप्त ऋषि सोई दीन्ही, गहि पद विनय हिमाचल कीन्ही। सप्त ऋषि मन हा लगन पत्रिका धर के जावत। काकर घर में? हिमाचल नगरी। ये सप्त ऋषि हा कोन हे गा? जे सात झन ऋषि के नाम हे। कोन कोन सात हे? कश्यप, अत्रि मुनि, भारद्वाज जी, विश्वामित्र, गौतम, जमदग्नि अउ गुरु वशिष्ठ जी महाराज। ये सात ऋषि जेन हा लगन पत्रिका धर के जावत। त ओमन किहिन कि नहीं गा, लगन पत्रिका धर के जाबो, बढ़िया बात हे, लेकिन भैया टूरा के बारे में पूछही, का करथे टूरा हा, का पढ़े लिखे, का बताबो? टूरी मांगना सहज बात नहीं है अभी जमाना में। हाँ, अउ ये सप्त ऋषि कोन, आज भी हमर समाज में सप्त ऋषि में विराजमान हे। जैसे एक निवेदन करंव, जैसे बेटा बेटी के बर बिहाव होथे त कोन मन करवाथे दाई हो? तुम्हर पारी आगे गोठियाए के कहाथंव। कोन मन करवाथे? पसीना के मारे मैं ओदर जाहूं तइसे लगत हे। बेटा अउ बेटी के बर बिहाव होथे, तुमन करवाए हो गा अपन बेटा बेटी, कोन करवाथे? हैं? हाँ, घर के दाई ददा। लेकिन अगर पारंपरिक रूप से ओकर बर बिहाव होथे, त कहीं न कहीं सात समाज भी पीछे में रथे। सात समाज, कइसे सात समाज? जइसे पहिली समाज, अब अभी के वर्तमान में मत जोड़हू, पिछले समय में जो आप सब याद कराव, बर बिहाव होवय काकरो घर घला, त जब तक गड़वा बाजा, गाड़ा बाजा नी बाजही, तब तक वो घर में नी जाने बिहाव होत हे कहिके। सही बात हे, गलत हे? ये तब बक्सा आ गे त सर अइसे गुना गाना चलत हे। अब पहिली नी रिहिस त, जब तक गड़वा बाजा नी बाजही, तब तक नी जाने कि वो घर में बिहाव होने वाला हवे। पहिली। दूसरा, चुलमाटी जात हो, कामे खनथो? हैं? कोन पीछे डहर रापा कथे गा? धर ले गइती चल गोदी तानते हैं। साबर में लोहा, लोहा ल कोन देथे? जल्दी जल्दी, समय नहीं है मोर करा, अउ दूसरा जगह जाना है। हैं? लोहा ल कोन देथे गा? लोहार ह देथे लोहा ल, जान ले रहव, अगले साल अउ पूछहूं, बोलहू त। लोहार ह। अच्छा, पर्रा बिछना ल कोन देथे? हाँ, अच्छा, करसा हे, करसा ल कोन देथे? हाँ, करसा ऊपर तेल हे, अउ तेल ल कोन देथे? कामे पेरथे मन ह? मशीन में नहीं। हाँ, पहिली गीत चले भइया, बड़ सुघर। घानी कसा बइला कांदा के विधाता अपन हाथ लागे। घानी कसा बइला कांदा के विधाता अपन हाथ लागे। सुखबर मैं बिहाव करेंव, अपन हाथ म घाव करेंव। सुखबर मैं बिहाव करेंव, अपन हाथ म घाव करेंव। घानी कसा बइला कांदा के विधाता अपन हाथ लागे। घानी कसा बइला कांदा के विधाता अपन हाथ लागे। हो गे, एक ठन, अभी सगई होथे, पहिली फलदान हो जाय। अभी सगई होथे वर्तमान में, काबर टूरा टूरी कोई भरोसा नहीं, कतका बेर उड़हरिया भगा जाय। हाँ, वइसे मैं नहीं कहत हूँ, जे होत समाज में तेला कहत मैं। पहिली फलदान, फलदान में चिउड़ा बांटे, चिउड़ा, अभी फलफला मुर्रा में निपटा देथे, अलग बात हे। चिउड़ा बांटे, आज भी हमर बस्तर में बस्तरिया हल्बा समाज के मन चिउड़ा कूटथे। एक ठन, जेकर बिना मरनी तक नहीं निपटे, छट्ठी ल तो छोड़ ही देते हैं, मरनी तक नहीं निपटे। तुमन नीला ढक्कन ला जानथो वो? नीला ढक्कन ला? हैं? कइसे नहीं जानो? पहिली छेदा करके चिमनी बनाव, एक डबल रोटी ले खाय लइका मन ह। ते गा? हाँ। कलार समाज जब तक ओही नहीं, तब तक बर बिहाव होने वाला नहीं है। सात समाज आगे नहीं। हाँ, वही सप्तऋषि लगन पत्रिका धर के जावत हे। कहाँ, का बताबो गा टूरा के बारे में पूछही त कि, त गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे जे ये बताना है का? गोस्वामी जी महाराज लिखिस का, प्रभु समधर सर्वज्ञ शिव, सकल कला गुण धाम। जोग लगन बैराग निधि, प्रणत कल्पतरु नाम। भगवान भोलेनाथ जी महाराज सर्वज्ञ, सर्वज्ञाता है, कला के धाम है। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज 64 कला विराजमान है। अब ओकर चंद्रमा चिन्ही तिही म 16 ठन कला है कथे। वो नानचुक टेड़गा चंद्रमा, लेकिन 16 ठन कला है। हाँ, 27 झन ओकर पत्नी चंद्रमा के। तग अब भगवान भोलेनाथ जी महाराज के अइसे लगन पत्रिका हो गे। अब कइसे तैयारी करही, का तैयारी करही, आवा एक सुघर भजन के यात्रा करथन आपके बीच में। पारंपरिक वो बांस गीत, हमर पूरा यादव बंधु ला, यादव समाज ला वो गीत समर्पित, संकलित गंधर्व मानस परिवार के ओर से। आवा, लोक गीत ला आपके बीच में हम प्रस्तुत करत हन। बोल बांके बिहारी लाल की जय। पहिली मा सुमिरथों भैया रे, अरे! मोर माता सारासती ला हो। जय हो, जय हो। अउ दूसरा मा सुमिरथों भैया रे, मोर गुरु गणेश ला हो। जय हो, हरे हरे। ज्ञान दे, ज्ञान दे। जय हो गुरुजी। अरे। तीसरा मा सुमिरथों भैया रे, मोर जनमे माता पिता ला हो। जय हो, जय हो। अउ चौथा मा सुमिरथों भैया रे, मोर संत समाज ला हो। जय हो। अरे, बजा रे, बस करे। कइसे के चिन्हँव मैं तो जय हो, जय हो। कटही के बिरवा रे, कटही के बिरवा, कइसे के चिन्हँव आम डार हो। हरे हरे। कइसे के चिन्हँव सीता माई ला भैया मोरे। राम हरि, राम हरि। कइसे के चिन्हँव राजा राम हो। जय हो गुरुजी। जय हो, जय हो। अरे हो मोर राम के भैया लक्ष्मण। हरे हरे। बोरे बासी अउ कांदा साग हो। जय हो, जय हो। अरे गा मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। जय हो, जय हो, जय हो। जावत चिन्हेंव कटही के बिरवा रे, मौरत चिन्हेंव आम डार। कलश बोहे सीता माई ला चिन्हेंव गा, धनुष धरे राजा राम। काली माटी कलोथ गे भैया गा, सरसों भूमर कछार। अटल मटासी महोबा गे भैया गा, आल्हा लिए अवतार। धन में आगर धमतरी बसे जिहाँ धरम गढ़े उड़ियान। गाय भैंस बर ये दे बसे कवर्धा गा, चले सहसपुर राज। इही फसल बर चंदूरी रे भैया, आमा बर बागनारी गाँव। ठाकुर जोहार लाए हन भैया मोरे, पाने सुपारी कोरा कोरा। रंगे महल मा बैठव जी मालिका, राम नाम लिहो मोरा। अरे राम नगरिया राम के संगी, राम के भैया। बसे गंगा के तीर हो। तीर हो। अउ तुलसीदास चंदन घिसे त तिलक लेत रघुवीर हो। मोला बदे रहो हे सहाय। सहाय हो। राम नाम के लूट हे बाबू, लूट सके तो लूट हो। अंत काल पछताबे भैया, जब प्राण जही तोर छूट हो। जैसे के लियो दियो मालिक, तैसे के देवो आशीष हो। अन धन तोरे घर भरे ठाकुर, जुग जियो लाख बरिस हो। बोल वृंदावन बिहारी लाल की, नंद गोपाल की। आदरणीय श्रोता समाज, आवा, भगवान भोलेनाथ जी महाराज के जेन बिहाव के बातें चलत हे, संपूर्ण तिथि बनने के बाद आवा, कैसन भगवान भोलेनाथ जी महाराज के लोक परंपरा अनुसार, लोकगीतों के संग्रह अनुसार भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव होइस, तेन बिहाव देखबो झलक। भगवान भोलेनाथ जी महाराज ऐसे भगवान हरे गा कि जेला मनुष्य ही नहीं, देवता ही नहीं, अपितु राक्षस मन घला पूजा करे ओकर। हाँ, किन्नर घला पूजा करे। गोस्वामी जी स्पष्ट लिखिस, चर अउ अचर नाग नर देवा, सकल करहि पद पंकज सेवा। अब भगवान भोलेनाथ जी महाराज रावण के गुरु ददा रिहिस कथे। हाँ, रावण के गुरु ददा। अउ जे देखव, लोगन गुरु ददा कर पाँव परे जाथे, लेकिन रावण करा स्वयं गुरु ददा भगवान भोलेनाथ जी महाराज जावय। हाँ, त गा राक्षस मन के घला देवता रिहिस भगवान भोलेनाथ जी महाराज। लेकिन आवव, वही राक्षस के जब अत्याचार पापाचार बनिस, तो जगत कल्याण के लिए भगवान भोलेनाथ जी महाराज बिहाव बर तैयार हो गे भैया। एक झलक, सब देवी देवता मन सकला गे गा। जतका भी भूतवा परेतवा, जीव जंतु निर्जीव सब झन सकलाने के बाद, अब जैसे भगवान भोलेनाथ जी महाराज ला पूछिस गा, तोर परिवार कहाँ रथे, कोन गाँव हे, कैसन बात? तो कथे, मोर परिवारे नहीं। त परिवार नहीं हे त परिवार घला बनथे। गाँव में मान ले एके झन बेटा अउ बेटी हे गा, परिवार कहीं हे से नहीं हे। त गाँव के सियान मन कथे नहीं गा, गाँव के लइका भैया, मतलब अपन घर के लइका। त गाँव के मन काबर एकर बर बिहाव नहीं करबो, कोनो ददा बन जथन, हैं? कोनो कुआसा बन जथन, कोनो भंडारी बन जथन, रंग रंग के नियम रथे बिहाव घर में। हाँ, ढेढ़ा ढेढ़ी बन जथन। तो वइसने तरीका से भगवान भोलेनाथ जी महाराज के बनत हे। कोन? देवी देवता मन, देवी देवता। अब भगवान विष्णु, माता लक्ष्मी दाई ददा बन गे, उनकर पारी कट गे। अब आगे डहर के नियम अनुसार बनत। तो ओमन किहिस कि चलो गा, बिहाव के परंपरा शुरू करथन। तो भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव कैसन पारंपरिक रूप से होवत। अच्छा, जेन जेन बात मैं पूछूं, अब गांव भर के सकला गे, डर्राहू मत। उत्तर ल दहू सट सट। जइसे एक बेटा अउ बेटी बर बिहाव होथे, सबले पहिली हम का नियम करथन? बोल राधे राधे। श्याम से मिला दे कहना हे। राधे राधे। कोन चाय पिया दे कहा था? पहिली जब हम नेंग नियम करथन, त पहिली का नियम करथन? अगले बार बलहू तब गोठियाहू कहा थो। पहिली नियम करथन, का करथन कथों गा? चुलमाटी नइ जाव तुम्हर गाँव डहर? हाँ, चुलमाटी जावत भइया बड़ा सुग्घर तरीका से। पर्रा धरे हे, साबर धरे हे। साबर ल कइसन कपड़ा म लपेटथे? हाँ, वइसने तरीका से लपटा गे हे। अब बहुत सुग्घर तरीका जावत भइया चुलमाटी। कइसे जाथे गा? तोला माटी कोड़े ला, तोला माटी कोड़े ला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे अपन कनिहा ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन कनिहा ला तीर। धीरे धीरे। तोला साबर धरे ला, तोला साबर धरे ला नइ आवय नी। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर। धीरे धीरे। चुलमाटी खन डरिस, चुलमाटी ला पर्रा म जोत डरिस अउ लावत। लाने के बाद जे नेंग नियम होथे, ओकर का नाम हे? हैं? चुलमाटी घर में लाना हे, ओकर बाद का नियम करना हे? सीधा तेल चढ़ा दो तुमन, मड़वा मत सजावो तुमन, हाँ। अभी दे दे समियाना आगे। अभी गा, पहिली के सियान मन डारा डारे, अउ डारा डारे त एकरो नियम हे। हाँ, जेठ के लकलक लकलक घाम में अइसन इस जगह में रह सकथस खड़े गा तें, हाँ। 5 मिनट नइ रह सकस, बेहोश हो जाबे तें। एकरे सेती डारा डारे, रुखवा के छइहां में, हाँ, बड़ा सुग्घर तरीका से डारा डारत हे। कइसे डारा डारत भइया? सरई सई गोंडा के दाई, मड़वा छवाई ले। सरई सई गोंडा के दाई, मड़वा छवाई ले। वही सिरिसा वही घाम, वही सिरिसा वही घाम। के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम, के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम। हाँ। जय हो। नदिया के तीर तीर दाई बड़की परेवना, नदिया के तीर तीर दाई बड़की परेवना, कनकी ला झूमी झूमी गा, कनकी ला झूमी झूमी गा, के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम, के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम, के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम, के मोर दाई सीता ला बिहावय राजा राम। बड़ा सुग्घर तरीका से मड़वा डर गे भइया। मड़वा सज गे हे बड़ा सुग्घर तरीका से। अब नेंगहा मन नेंग करथे, नियम करथे। तुम्हर डहर का नियम होथे ओकर बाद? मड़वा सज गे ओकर बाद एक ठन नियम ले नइ जानों, कइसे बिहाव करत होथे भाई? हाँ, हमर डहर ना एकर बाद जस्ट तुरंत त्वरित नियम करथे मड़वा पूजा करे के। मड़वा पूजा एकर सेती करथे हमर डहर कि हम 3-4 दिन के बिहाव करथन भइया। हाँ, देवता ल कहिथे महाराज, 3-4 दिन के हम बिहाव करत हन, किसी प्रकार के विघ्न बाधा मत आवय कहिके मड़वा पूजा होथे। हाँ, मड़वा श्रृंगार होथे, करसा श्रृंगार होथे, मड़वा पूजा होथे। कइसे पूजा करथे बड़े भइया? मड़वा पूजा हो गे, अब सब झन ला नियम करना हे, तेल चढ़ाना हे। हाँ, अब भगवान भोलेनाथ जी महाराज ला कहे गिस गा, नहीं तो तेल चढ़ावो भइया, वो कहाँ तेल ला चढ़ाहूँ जी? हरदी वर्दी नी चुपरों किहिस ओ। त काला चुपरथे भगवान भोलेनाथ जी महाराज? राखड़? राखड़ का बदुरिया पोटास कस लगथे गा। मतलब भसम भभूत ल चुपरथे भगवान भोलेनाथ जी महाराज। त वो कि नेंगहा हे भइया, चुपरे लगे तो हरदी ल। हाँ, नहीं नेंगहा बर चुपरो, लेकिन रात भर चुपरना हे, त जाओ रे, जे राख पड़े हे तेला लान लो। भसम पड़े हे ते, त चूल्हा म देखे त कनी होही गा, त कहाँ जादा मिली भसम? जेन हे मरघट्टी में, जो सबो राख ल लाने के बाद भगवान भोलेनाथ जी महाराज ला बड़ा सुघर तरीका से चढ़ावत हे तेल के समय भइया। हाँ, कइसे तेल चढ़ावत हे गा? ए हो! एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर शंकर भोला के, मोर शंकर भोला के, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। जय हो। सात तेल चढ़ गे, सात तेल चढ़ गे, मोर शंकर भोला के, मोर शंकर भोला के, मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। मड़वा म दुलरू तोर बदन कोमला। बड़ा सुघर से तेल चढ़ गे भगवान भोलेनाथ जी महाराज के। आवव, आगे डहर के लोक परंपरा में हम अपन सहभागिता निभावन। तेल चढ़ाने के बाद कइसे करथे तुम्हर गांव में? फेर भितरा देथे। हैं? हाँ, नाचथे भइया। भगवान भोलेनाथ जी महाराज के मड़वा नाचथे। बड़ा सुघर तरीका से करमा, ददरिया गा गा के नाचथे भइया। अरे भाई रे, एक दल रेंगे हाथी घोड़ा भइया। हाथी घोड़ा भइया। अब एक दल आवे ऊँट हो। अजी ऊँट हो। अब एक दल आवे गंधर्व परिवार, त चमके चारों खूँट हो। खूँट हो। जय हो। एक दल आवे हाथी घोड़ा, एक दल आवे ऊँट। गा भइया, एक दल आवे ऊँट। मड़वा म नाचे शंकर भोला, चमके चारों खूँट। गा भइया, चमके चारों खूँट। जय हो। पाँच के लगइया 25 लग जाए, पाँच के लगइया 25 लग जाए, तोला लेके नहीं छोड़ों पुलिस लग जाए। सेमी तीन पार, सेमी तीन पार टूरी वो, सेमी तीन पार टूरी वो, काबर बुलाए मोला दिन मा, काबर बुलाए मोला दिन मा। बहुत सुघर गीत गा गा के, गा गा के नाचत हे। हाँ, अइसन गीत मन के याद आथे, जेन लोकगीत में चलय बहुत सुघर भाव से। का टोरत रहेंव सेमी ला, धर पारेंव बहिनी ला, टोरत रहेंव सेमी ला, धर पारेंव बहिनी ला। झन बताबे वो टूरी, झन बताबे वो टूरी, तोर दाई बाप ला, झन बताबे वो। झन बताबे वो टूरी, झन बताबे वो टूरी, तोर दाई बाप ला, झन बताबे वो। लहर लहर आए टूरी मड़वा नाचों कहिके, लहर लहर आए टूरी मड़वा नाचों कहिके, मड़वा ला छोड़ के बइठे धपोड़ के, सील बहारी वो टूरी मारे झकोर के, सील बहारी। हाँ, हाँ, सील बहारी वो टूरी मारे झकोर के, सील बहारी। ओए होए, ओए होए, ओए होए, ओए होए। गीतों के माध्यम से नाच डरिस मड़वा, ओकर बाद एक ठन नियम होथे, जेमे हांसी ठिठोली करे जाथे। का नियम होथे? हैं? पर्रा झुलाथे। हाँ, हांसी ठिठोली के नता वाले मन लुगरा में रंग रंग के बांधथे गा। हाँ, बड़ा सुघर तरीका से पर्रा झुलाथे। आवा, वहू एक ठन नियम, कइसन तरीका से भगवान भोलेनाथ जी महाराज ला पर्रा झुलावत हे भइया, कइसे? अइसे तरीका से पर्रा झुलाने के बाद अब बराती निकाले से पहिली कोनो मन ह राते रात के नियम ल कर डरथे, कोनो मन पर बिहान दे नियम ल करथे, नहडोरी के कनकन बनकन बांधना, नहवाना दूल्हा राजा ला, सजा संवरा के नहडोरी के नियम करके ओ जगह ले दूल्हा राजा ल निकालथे। बड़ा सुघर तरीका नहडोरी के नियम, एक परंपरा। आवव, कइसे नहडोरी के परंपरा निभावत हे, देखव एक झलक, कइसे। काखर अंगना, दाई मुआ खनाए हो, दाई मुआ खनाए हो, कोन ओ दाई मोर कलैया सना, कोन ओ दाई मोर कलैया सना। राम के अंगना, दाई कुआं खनाए हो, दाई कुआं खनाए हो, सीता दाई मोर कलैया सना, सीता दाई मोर कलैया सना, सीता दाई मोर कलैया सना, सीता दाई मोर कलैया सना। सभी परंपरा होने के बाद आवव बराती जाए के वो परंपरा। बराती जाए से पहिली हर लोगन ह अपन हिसाब से तैयार होथे। जहाँ गोस्वामी तुलसीदास जी महाराज वो तैयार के बात ल लिखत हे। गोस्वामी जी महाराज कथे का, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। होहि सगुन मंगल सुभद, करहिं अप्सरा गान। बराती जाए बर जतका भी देवी देवता सब झन सका गे गा, लगे सवारन। सवारन मतलब होथे तैयार होना। सकल सुर, सुर मतलब होथे देवता। देवता कोन ल कथे? ऊंच निवाज नित करतूती, देख न सकै पराई विभूति। दूसरा बनावटी नइ देख सके, तेला देवता हे के। लेकिन वहू देवता मन भगवान भोलेनाथ जी महाराज के बनौटी में गे, बिहाव में गे, लगे सवारन, तैयार करत हे अपन अपन हिसाब से वाहन मन ला, जेन बराती जाना हे। हाँ, इंद्र देव ह अपन रावत हाथी तैयार करत गा, यमराज ओकर अपन करिया भैंसा तैयार करत हे, अपन अपन हिसाब से भगवान विष्णु जी महाराज गरुड़ ला तैयार कर डरिस। अच्छा, तैयार होए वाले एक ठन बात, हमर गांव में ना एक झन झिटका नाम के दाई हे, तैयार होए वाले बात खुल के बतात हूँ मैं, हाँ। झिटका नाम के दाई, तुंहरो गांव में हे का? नहीं होही त नाम ल बदल दूं दाई हो। हमर गांव में हे त किस्सा याद आ गे। अइसने बराती जाना रहय गा एक झन, हमर एक झन बड़े भैया हे मुरली मनोहर गंधर्व, तेकर भी बराती जाना रहय। त बराती जाना हे त घरो घर हमर डहर बता जाथे, चल वो बराती कहिके। हाँ, कभी कोतवाल घला हांका परवा जाथे, बराती जाना हे कहिके। तो एक झन झिटका नाम के दाई ह, अब बराती जाना हे, मैं सब झन ल अलग दिखूं कहिके, मस्त क्रीम पाउडर फत फत ले लगा डरिस गा। बिरोनी में करिया करिया पोत डरिस, ओटे में लाले लाल, एक ठन चेहरा में क्रीम लगा डरिस, एक ठन क्रीम लगाथे, चेहरा में 7 दिन में निखार। का हरे दाई हो? हाँ, एक ठन भैंसा ल चुपर के देख, हो जाही त, वो धोखा में झन रहो, अइसे नइ होय। लेकिन वो बिचारी चुक चुक ले तैयार होथे। हव, अच्छा, तैयार होथे, लेकिन एके झन नइ जा सके। मान ले, इही गांव ले, अब वो अगले वाले गांव ले, सिंगार घाट ले तुमला बराती जाना हे या आमदनी जाना हे। मान ले काकरो बिहाव होथे, वर्मा परिवार में राजन काकरो भी होथे बिहाव होथे। बराती अगर जाना हे, त माई लोगन मन एके झन चल दिही का? नइ जाय। हमर महतारी मन कभी एके झन नइ जाय, कोनो न कोनो संगी सहेली धर के जाथे। इही हमर लोक परंपरा हे। जमाना बहुत खराब हे, एके झन हमर महतारी बहिनी मन जाना नइ चाहिए। काबर? माता सीता एके झन रिहिस, हरन होगे, क्रोधवश तब रावण लीन्हि सिर बइठाई। सूर्पनखा के नाक अउ कान कटा गे, लक्ष्मण अति लांघव सो नाक कान बिनु कीन। एके झन गिस तेकर सेती। हाँ, कभी भी एके झन जाना नहीं चाहिए। ये तो हमर ददरिया में गाथे गा, ये तो खैरागढ़ करे, ये तो टोला गांव घला हमर सियान दाई मन ददरिया गाथे। परहा लगावत, समाज ला संकेत करत ददरिया गाथे बड़ा सुघर तरीका से कि जमाना बहुत खराब हे, एके झन मत जाबे कहिके। कइसे ददरिया ल गाथे भैया? रद्दा ला रेंगे झूला ले डेरिहा, रद्दा ला रेंगे झूला ले डेरिहा। तैं अकेली झन जाबे वो संगी लगा ले, मोला साथ वो मया दे दे, मया दे दे, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया दे दे, मया दे दे, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया दे दे। अभी जब ददरिया के पारी आय भैया, त मया पिरीत में ददरिया ल गा देवय भैया। हाँ, मया पिरीत के वो भाव में ददरिया गावय। कइसे भैया? गाय चराए हियाव कर ले, गाय चराए हियाव कर ले, दोस्तारी मामा जाने हे संगी बिहाव कर ले वो मया दे दे, मया दे दे, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया दे दे, मया दे दे, मया ले ले, मया रूपी रीत वाली का वो मया दे दे। अभी जब ददरिया पारी आय भैया, तो राम भांचा के ऊपर ददरिया ल गा देवय। कइसे? राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर निकल गे हनुमान। बिछल गे, बिछल गे राह खुल गे, करिया ला देखे नजर झुल गे, कारी बिजना ही कोदारी बन मा, का जी के रहिहौं जवानी पन मा, करिया के डौकी असन कारी वो, भरमे भरम मा देवत गारी ना, दार नइ हे चाउर नइ हे का में रांधों भात, पर के धनी बर तजत हे परान, घर के धनी के वो बिदरा बिनास, सहरी ददरिया सहर तिर के, अलकतहा ददरिया राजिम तिर के, केरा बारी झरथन ददरिया रे दो। अइसे समाज ला संकेत करेगा। हाँ, भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव में सब झन जावव। कोनो कोनो गोस्वामी जी महाराज ला बोलिस गा ये बात ला कि तेहा का लिखत हस महाराज? तब वो कथे रामचरित मानस। अच्छा, रामचरित मानस लिखत हस, लेकिन वो जगह में भरत चरित्र होगे, शिव चरित्र होगे, त ये शिव चरित्र लिखे के कारण का हे? हैं? त वो जगह म कथे कि बोले, भगवान भोलेनाथ जी महाराज, माता पार्वती कोन हे? बोले, विश्वास के देवी देवता हे। हाँ, विश्वास के देवी देवता हे। अउ सुरुज में वंदना करिस, भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। भगवान भोलेनाथ जी महाराज, माता पार्वती श्रद्धा विश्वास के देवी देवता हे। अब वो श्रद्धा विश्वास के मिलन, जेमे सकल देवी देवता मन हा अपन सहभागिता निभावत हे, होई सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान। अब ओकर बाद भगवान भोलेनाथ जी महाराज के सवांगा, ओकर तैयारी किस भाव से करत हे, एक सुघर भजन के यात्रा, फिर आगे कथा प्रसंग में कोन मन करिस, का देवी देवता मन करे हे, कि ओकर संगी साथी मन करे हे, कोन मन करे हे, ते भाव ला चर्चा करबो। आवो, एक ठन भजन के सहारा लेथन। बोल दे राजा रामचंद्र की जय। मजा ले ले भक्ति के वो, हाय दीदी, राजा राम के भजन लगा लेना। तहूँ मजा ले ले भक्ति के गा, ए गा, ए भैया, आना झूम झूम के नाच लेबे गा। बोल राजा रामचंद्र की जय हो। जय हो। मजा ले ले भक्ति के वो, हाय दीदी झूम झूम के नाच लेबे वो। मजा ले ले भक्ति के वो, हाय भैया राम के भजन लगा लेना। रे री लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे री लो री ओ रे ला ला। रे री लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे री लो री ओ रे ला ला। मजा ले ले भक्ति के वो, हाय दीदी। भजन लगा ले, जिनगी मा तैं बसा ले, तोला तोर तर जाही ना। झूम झूम के नाच लेना वो, हाँ दीदी राम के भजन लगा लेना। झूम झूम के नाच लेना वो, हाँ दीदी राम के भजन लगा लेना। रे रे लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे रे लो री ओ रे ला ना। रे रे लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे रे लो री ओ रे ला ना। जय हो। जय हो। जय हो। मानुष तन ला पाके माया मा तैं भुला के सुध बुध गंवा डारे ना। मानुष तन ला पाके माया मा तैं भुला के सुध बुध गंवा डारे ना। धर्म करम तैं कर ले वो, हाय दीदी राम के भजन लगा लेना। धर्म करम तैं कर लेना, हाय भैया राम के भजन लगा लेना। रे रे लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे रे लो री ओ रे ला ना। रे रे लो री ओ रे ला सा रे ला रे ला, रे रे लो री ओ रे ला ना। ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी, ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी, ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी, ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी। बुलय बटय जतर कतर डोंगरीगुड़ा घाटी, बुलय बटय जतर कतर डोंगरीगुड़ा घाटी, कल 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 बहत जाए आया इंद्रावती, का सुंदर बहत जाए आया इंद्रावती। ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी, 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 ए दे बस्तर मोचो गाय सुंदर माटी। आदरणीय श्रोता समाज, आवव, यात्रा करन जे भगवान भोलेनाथ जी महाराज के श्रृंगार करत। वतका बेर ले देवता मन श्रृंगार करे हे, लेकिन कोनो कोनो पूछिस गा, भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव होत हे, लेकिन ओकर श्रृंगार कोन करत? तो गोस्वामी जी महाराज ओकर पूरा चौपाई वर्णन करिस कि भगवान भोलेनाथ जी महाराज के श्रृंगार करत कोन हे। एक जगह म बइठे रहिस कथे भगवान भोलेनाथ जी महाराज हा, नंदी महाराज जाके कथे, प्रभु, तोला देवता मन के बिहाव कर ले कहिके, लेकिन ओ अपन अपने अपन श्रृंगार करत हे, तोला कोनो नहीं दिखत हे। तब नंदी महाराज एक भृंगू नाम के बाजा रहिस हे, जेन ला जब बलइस त जतका भी भूतवा परेतवा रहिस, भगवान भोलेनाथ जी महाराज करा समक्ष प्रस्तुत हो गे भैया। होने के बाद अब भगवान भोलेनाथ जी महाराज ला संवारत हे, सजावत हे। गोस्वामी जी महाराज कथे का, शिव ही शंभु गन करहि श्रृंगारा, जटा मुकुट ही मौर संवारा। देखिए, ओकर श्रृंगार कोन करत? भगवान भोलेनाथ जी महाराज के, ओकर गन मन भगवान भोलेनाथ जी महाराज के। अब भूतवा परेतवा मतलब जान ले, अउ जेन अनुभव पाए होही ते जानी डारही, अउ जेन नहीं देखे ते तो 10 काल में नहीं जान सके ओला। मतलब भूतवा परेतवा जान ले कइसे रिहिस होही। त वोमन श्रृंगार करत हे, काकर? भूत बवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज के भैया। पहिली जटा से श्रृंगार करत हे, जटा मुकुट यहि मौर संवारा। जटा बिखरे रिहिस कथे भगवान भोलेनाथ जी के। कब? जब कामदेव के दहन के समय में बाबा जी के जटा क्रोध के मारे ओकर जटा बिखर गे रिहिस। त भगवान भोलेनाथ जी महाराज के जटा संवारे बर बर पेड़ के दूध ला लानिन कथे, चप चप ले अइसे जटा ल बांधिस। हव, काबर मुकुट के काम खतम। भगवान भोलेनाथ जी महाराज ला देवता मन किहिस, महाराज, बिहाव होत हे, कम से कम भगवान विष्णु जी के मुकुट ल मांग लेते गा एक दिन बर। हाँ, एक दिन बर। त भगवान भोलेनाथ जी महाराज कि जेन भी मोर ऊपर विराजमान होही त एक दिन बर नहीं हो सके, सदा दिन बर हो जाए। आ मुकुट का चीज हे? बोले, काम के प्रतीक। एक के ऊपर अगर आके बइठ गे मुकुट ह, पद्धति ह, तो पद ह, तो व्यक्ति ल अहंकार हो जाथे। भगवान भोलेनाथ जी महाराज संकेत करे। हाँ, त बोले, वो चपचप ले दूध लान के वो जटा ल बांध दिस। भगवान भोलेनाथ जी महाराज समाज में भी एक संकेत करिस, आदमी के जब व्यक्ति के घर में बर बिहाव होथे रहिथे, तब मति छरिया गे रहिथे। हाँ, कोनो भी व्यक्ति कहीं बात ल कहा त टिट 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 होथे, त संकेत करथे बर बिहाव में निसंदेह व्यक्ति ल अपन मन ल शांत रखना चाहिए। अब दूसरी गोस्वामी जी कहिथे का, कुंडल कंकन पहिरे ब्याल। भगवान भोलेनाथ जी महाराज कुंडल के बारी आ गे। कुंडल का के बने हे? बिच्छी के। हाँ, देखिए, सब झन कॉपीराइट करथे भगवान भोलेनाथ जी महाराज के साथ, कोनो कर ले कॉपीराइट त मान जाही आदमी। हैं? बिच्छू के बने हे ओकर कुंडल। हाँ, त गा अब हमर महतारी मन के देख ले, मान ले सोना खो गे, अब अइसे लुगरा ल अइसे पहने, मान ले अइसे गा, ढांके मुड़ी ल, त अउ बकायदा अइसे अउ करथे। मतलब ये दिखना चाहिए गा, ये शोभामान हे गा। हाँ, भाई भगवान भोलेनाथ जी महाराज के जेन शोभा बने हे, जो कुंडल बने हे, का के? बोले बिच्छी के बने हे। हाँ, कतका जहर रिहिस होही, आ गे हे कान। अब भगवान भोलेनाथ जी महाराज के बिच्छी के ब्याला बने के बाद तन विभूति पट केहिरी छाला। भगवान भोलेनाथ जी महाराज तन में भभूत लगाए। अच्छा, भभूत लगाने के बाद भगवान भोलेनाथ जी महाराज के मउर बनना हे गा, मउर। मउर का चीज के बने हे? सांप। देखिए, भगवान भोलेनाथ जी महाराज के जब बिहाव होइस, सेहरा जब बनिस, मउर जब बनिस, त सर्प के बनाए। वो भी कइसनहा सांप? त वो एक ठन खेत में, खेत पार ल जब अइसे खपटे ल जाबे न, अंधरी सांप रथे एक ठन, चिकमिक चिकमिक बरत रथे वो। हाँ, वो एकदम पतला पतला सांप, पूरा मुड़ी ल ऊपर कर दिस, पूछी नीचे डहार, अब घट घट ले अइसे बांध दिस। अच्छा, मउर भी बांधे के नियम हे। काबर मउर बांधे जाथे गा? हैं? परंपरा हे हमर में मउर बांधे, काबर? अउ हमर से, अच्छा, मउर का हे, हमर परंपरा में बिहाव होथे, मउर का बांधथे? छेन पान। हाँ, ये पूरा मुंह ढकाथे, मउर बांधथे त काबर? कि एक परंपरा, मोला मैं सुने ते बात बताओं। मउर एकर सेती बांधे जाथे कि दूल्हा राजा ला दुल्हिन ला ना देख सके, ना ही दुल्हिन ह दूल्हा राजा ला देख सके। हाँ, ये परंपरा हमर सियान मन हमला बताथे कि जब पहिली जब टूरी देखे ल जब जाए सियान ददा मन ह, त टूरा जात मन नी जाए लड़की पसंद करे बर। हैं? सियान मन बइठे हे, वो बात ला जानत हे। दाई ददा ह वो बात ला फिक्स कर दिस, त भले माता सीता लक्ष्मण के रेखा ल पार करिस, लेकिन वो लइका दाई ददा के रेखा ल पार नी करतिस वो। हाँ, लड़की ल तोला बिहाव करना हे, मतलब करना हे, ये फिक्स हे। वो खोड़ी रहय कि कइसनो रहय, दाई ददा फिक्स कर दिस, मतलब तोला बिहाव करे लागही। हाँ, अउ वो दूल्हा राजा कब देखतिस? जब ओकर मांग में सिंदूर भरत रहतिस, तब देखतिस वो दुल्हिन ला कतका सुग्घर हे। हाँ, ये परंपरा हे, वो मउर बांधे के। अभी, अरे छोड़ ना, डोकरा डोकरा मन का जाही गा? हैं? हम जाते हैं जवान जवान मन, ठीक हे। त गा, ओइसने जवान जवान किस्सा कहानी हो गे, हमर गुरुजी मन बताथे घला वो बात ला। त अब वो एक झन टूरा मन टूरी देखे ल चल दिस गा। अउ ससुरार पक्ष के मन नियम रख दिस, अगर बराती आही त केवल अउ केवल जवान आही, एको झन बबा जात मत आय। हाँ, अइसे नियम रख दिस वो। त अब टूरी त पसंद आ गे फलाना ला, अब का करे, मुंह ल उतार घर चल दिस। एक ठन कुर्सी में बबा बइठे रहय, एक ठन में नाना बइठे रहय। त अब दोनों झन के चलती फिरती बात, त वो मन कथे, टूरी पसंद आइस गा? हव बबा, पसंद तो आय टूरी ह। त कइसे खुश नइ दिखत हव भइया तुमन? त वो कथे, एक ठन किस्सा होगे, बात होगे गा। कइसन बात? ससुरार पक्ष के मन ह नियम रखे हे बबा, ओकर ददा ल कहा, नियम रखे हे बबा कि जवाने जवान बराती आही, काबर कि हम टूरी देखे ल जवाने जवान गे रहेन, जवाने जवान बराती आही, एक भी डोकरा जात मत आय, मत आय। तब वो ओकर बबा कथे, कइसे गोठियाथस तें ह? मोर नाती के बिहाव हे, मैं नइ जाहूँ मैं ह? त वो कथे, तोर नतनीन, तोर नाती बहू ल देखना चाहत हस, नइ चाहत हस तें ह? घर में ही तो देखे लेबे रे ददा तें, अभी थोरे अंधरे कहीं जात हस तें ह। बबा मान गे। अब पारी आगे नाना के। नाना, वो कथे, सुने गा, अइसन अइसन बात हे। वो कथे, छाती ठोक के, बाबू, हमू जाबो, हमू बाप के बेटा। ए, तू भी तो धरम टीका ल दे के देबो कहिके अतका दिन ले प्राण ल बचा के रखे हन। अब तें मत जा कथस, जाहूँ मैं। अब काबर गा, ओकर नामे म का हे ना, ना, वो काकर ला सुनने वाला। त ठीक हे, ओला मनाए नइ सकिस त झांपी लाने गिस। झांपी जानथो दाई हो? झांपी दिखे पठौनी के बेद अउ मरनी दिखे। झांपी दिखे पठौनी के बेर अउ करनी दिखे मरनी के बेर। अइसे सियान मन कहे गा। त झांपी लाने गिस, त झांपी ल अइसे काटिस, सांस लिही कहिके। अब नाना ल भर दिन उहाँ। अब चल दिन बराती। अब बराती जाने के बाद भइया, बराती जब पहुंचिस गा, ओ डहर खबर पहुंच गे, दूल्हा डहर के बराती आ गे कहिके। एक झन गुप्तचर भेजे गिस, जाव भइया देख के आहू तुमन ह, हैं? केवल केवल जवाने जवान आए हे का कि बूढ़ा जात घला हे कहिके। ओ डहर गुप्तचर मन चल दिन भइया, देखिस परखिस जवाने जवान दिखत हे। नहीं भइया, जवाने जवान आए हे गा। त ओ डहर के सियान मन नियम राखिस, का नियम? ओ जवान मन ला जाके कहिना कि जे नदिया म जे पानी बहत हे, उहाँ दूध के नदी बहना चाहिए, दूध के नदी बहना चाहिए। हैं? तब अपन बेटी ल देबो, नहीं कन लहुट जही बरात। कहि दिस भइया, दूल्हा कर बात पहुंचिस। दूल्हा जाके नाना ल कथे, नाना, जियत हस गा? ओ झांपी ल महूं उघारे कहे, जियत हंव बाबू, एक पानी ल दे देते किहिस। तब ओ नाना ल बतइस, अइसन अइसन बात हे नाना, अइसन अइसन बात हे गा। ओमन कहाथे ओ नदिया में दूध के नदी बहना चाहिए कहिके। त नाना घलक किहिस, जाव ओ डहर खबर बता देना कि जे नदिया में पानी बहत हे, ओ पानी पूरा सोखना चाहिए, ओकर बाद हम दूध के नदी ल बहाबो। टूरी पक्ष म बात पहुंच गे भइया, ओ डहर के मन जान डरिस हे, जवान के काम नइ हो सकय, कोनो न कोनो सियान के काम हरे। तेकर सेती आदमी के जीवन में सियान होना चाहिए। काबर? सियान बिना ध्यान नइ होय, न लगन बिना काम। तो भगवान भोलेनाथ जी महाराज के जे पारंपरिक रूप से सजावट मउर, हाँ, अब ये मउर रखे के सिस्टम बदल गे, ये दे तीर तीर में रथे खोपड़ा में अइसे बस, ये बीच में रहिबे नइ करे, तीर में रथे। अब पहिले अइसे मुड़ी में रहत, अइसे सेकत बे, झपिया के लुगरा, अइसे मउर सेकत बने गा। अभी तीरे में हे त, झपिया के लुगरा, कंड पटला तक। अरे काबर, हैं? परंपरा ल काबर बदलत हो भइया? अउ भगवान भोलेनाथ जी महाराज काला पहनथे गा? बघवा के छाला। भगवान भोलेनाथ जी महाराज बर बघवा के एकदम बकायदा छाला के व्यवस्था करे गिस। गोस्वामी तुलसीदास जी स्पष्ट लिखिस, तन विभूति पट केहरि छाला। अच्छा, अब छाला हे, ठीक हे, त छाला ल बांधही का में? अब अइसने बांधे गा, ये पटका ल बांधत हस, त एमे कहीं मुरड़ा बनत हे, छाला म कइसे मुरड़ा बनही? त सांपे सांप मन नाचत रहिस कथे। हव, त उही जगह अजगर ल लानिस कथे, अजगर सांप ल, अउ ओकर कनिहा म रचरचा के बांधिस कथे। हव, भगवान भोलेनाथ जी महाराज के कनिहा म अब बघवा के छाला ल पहने हे भइया। ओकर बाद ये तो भगवान भोलेनाथ जी महाराज के एकदम, अउ हमर पुरुषोत्तम भइया भी ये बात ल कहिथे, एकदम सस्ता बिहाव करत। हाँ, मतलब लॉकडाउन कस बिहाव हे, एकदम सरल रूप से बिहाव भगवान भोलेनाथ जी महाराज के। मान ले, हाँ, ये तो ज्यादा दिखावटी नहीं करी भगवान भोलेनाथ में। जतका तोर कर पूरथे वतकी करना चाहिए आदमी कथे। अब हमर फैशन बाज मान ले रहतिस त ले न गा धोती कुर्ता पहन, का धोती कुर्ता पहन के जीते हैं, हैं? आजकल सफारी के जमाना हे कि आदमी सफारी सुलातिस, रंग रंग के किस्सा कहानी होतिस, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज समाज ला संकेत करत भैया। अच्छा, ओकर मुड़ी में का हे? गोस्वामी जी महाराज कथे का, शशि ललाट सुंदर सिर गंगा। भगवान भोलेनाथ जी महाराज के जेन मुड़ी में हे चंद्रमा, अब वो चंद्रमा ह नहीं, अइसे तिरछा हे, सीधा नहीं। मैं एक जगह सुने रहेंव, ओला चौथ के चंदा कहिथे, जे चौथ के चंदा ल कोनो देखय नहीं। हाँ, रावण ला जब समझाइस, रावण ला जब समझाइस त ए किहिस कि सो पर नारी लिलार गोसाई, तजौ चौथ चंद के नाई। जेला दूसरा संत ज्ञानी मन नहीं देखे महाराज, वइसन वो चौथ के चंदा हे, वइसन चौथ के चंदा ल भगवान भोलेनाथ जी महाराज ह अपन जटा में राखे। सुंदर सिर गंगा। अच्छा, गंगा कइसे ओकर मुड़ी में गिस गा? विचार करके देखन, गंगा कइसे में गिस भगवान भोलेनाथ जी महाराज के मुड़ी में? त माता गंगा ल कोन उतारे हे? राजा भागीरथी। राजा भागीरथी तपस्या करिस, तब एती धरती में जब गंगा नहीं रहिस, तब जब करिस, माता गंगा ल प्रसन्न करिस भागीरथी। तपस्या करने के बाद माता गंगा किहिस, जेन मोर प्रवाह हे, ये धरती मोला संभाल नहीं सकही। हाँ, ये धरती मोला संभाल नहीं सकही, त एकर बर भगवान भोलेनाथ जी महाराज के तोला तपस्या करे बर लगही। तो राजा भागीरथी जी महाराज भगवान भोलेनाथ जी महाराज के तपस्या करे बर लग गे भैया। भगवान भोलेनाथ जी महाराज ला प्रसन्न कर डरिस ओ। प्रसन्न करने के बाद भगवान भोलेनाथ जी महाराज अपन जटा में माता गंगा ला स्थान दे दिस भैया। माता गंगा ला स्थान दे दिस गा। नयन तीन उपवीत भुजंगा, गरल कंठ उर नर सिरमाला। भगवान भोलेनाथ जी, अच्छा, आप सब देखथो भगवान भोलेनाथ जी महाराज ला, बड़ा विचित्र भगवान हे वो ह। ओकर गला हा नीला रथे। भगवान भोलेनाथ जी महाराज के गला हा नीला रथे। कइसे में नीला रथे दाई हो? हैं? भगवान भोलेनाथ जी महाराज गला नीला रथे। कइसे में रथे? काला पिए रहिसे? हैं? मटी तेल ला? काला? जहर ला। भगवान भोलेनाथ जी महाराज जहर ला पिए रहिसे, वो अपन गला में राखे रहिसे। हाँ, एकर सेती कब? जब समुद्र मंथन जब होइस, समुद्र मंथन जब होइस भैया, कालकूट नाम के एक ठन जहर निकलिस, कालकूट नाम के एक ठन जहर। अब हलाहल जहर जब निकले बर लगे, ओला कोनो ओकर जहर ला सहन करे बर नहीं सके। जे दिशा में, जे वायु के वेग में जेन डहर जहर ह जावय, ओ डहर के पशु पक्षी तक मर जावय कथे, अतका जहरीला रहिसे वो। हाँ, अतका जहरीला रहिसे। तब वही समय में सब झन भगवान विष्णु निवेदन करिस, महाराज, ये जहर ला आप कम से कम ग्रहण कर लेवो, आप ग्रहण कर लेवो। भगवान विष्णु जी महाराज किहिस कि नहीं, ये जहर ला केवल अउ केवल एक ही व्यक्ति ग्रहण कर सकथे। कोन? भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज। भूत भवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज जेन जहर ला भगवान के प्रसादी मान के भोलेनाथ जी महाराज ग्रहण करे हे। जहाँ गोस्वामी जी महाराज किहिस का, जरत सकल सुर वृंद विषम, गरल जेहि पान किया, तेहि नाभ जसि मन मंद को, कृपाल शंकर सरिस। भगवान भोलेनाथ जी महाराज प्रसाद मान के, हाँ, अच्छा, प्रसादी मान के एक झन अउ जहर ला ग्रहण करिस, कोन? माता मीरा, मीरा बाई। हाँ, भगवान श्री कृष्ण जी महाराज के प्रसादी मान के वो चीज ला ग्रहण करे। हाँ, अब ए जगह भगवान भोलेनाथ जी महाराज भी भगवान विष्णु जी महाराज के प्रसादी मान के वो जहर ला ग्रहण करिस, अब ए गला म राखिस रोक। अच्छा, भगवान भोलेनाथ जी महाराज ला माला पहनावत, अभी तो रंग रंग के समाज में माला दिखथे गा, लेकिन भगवान भोलेनाथ जी महाराज जेन माला पहनत भैया का के, गरल कंठ और नरसीर माला। भगवान भोलेनाथ जी महाराज जेन हा मुड़ी के माला पहनिस कथे, मुड़ी के। अब देखो गा, खोपड़ी च खोपड़ी मुड़ी के माला ला आदमी पहनत कइसे बड़ बड़ विचित्र दिखही आदमी ह। हाँ, अब वो भी वो मुड़ी के माला काकर हे कथे, त एक जगह कथा सुनत रहेन कि माता पार्वती के मुड़ी के माला हे कथे वो चीज ला। हाँ, काबर माता पार्वती जब मृत्यु होने के बाद फेर जन्म धरे, फेर मृत्यु होय, त ओकर मुड़ी राखे सकेल के भगवान भोलेनाथ जी महाराज। त वो मुड़ी भर के माला बना के भगवान भोलेनाथ जी महाराज अपन गला म पहनत। हाँ, अब असेव वेश शिव धाम कृपाला। भगवान भोलेनाथ जी महाराज हर चीज अशुभ होने के बावजूद, हर चीज अशुभ होने के बावजूद भगवान भोलेनाथ जी महाराज के ऊपर सवांगा होने के बाद वो शुभ घड़ी बेला बनत भैया, वो शुभ बनत हे। हाँ, काबर भगवान भोलेनाथ जी महाराज कौन हे? बोले, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टि वर्धनम उर्वारुमेव बंधनानि मृत्योर्मोक्षी मामृतात्। भगवान भोलेनाथ जी महाराज अउ धरत का, कर त्रिशूल अरु डमरू बिराजा, चले बसहा चढ़ि बाजहि बाजा। एक ठन हाथ में त्रिशूल हे भैया, एक ठन हाथ में डमरू। अइसे करके भगवान भोलेनाथ जी महाराज तैयार हो गे। अइसे करके। त कोनो कोनो किहिस कि एमन सब तो अशुभ माने गे हे गा, त कइसे भगवान भोलेनाथ जी महाराज के ऊपर शोभा मान देथे भैया, हैं? कइसे? त बोले भगवान भोलेनाथ जी महाराज, मैं पहिली में निवेदन करे रहेंव, कोन हे? प्रभो समरथ सर्वज्ञ, शिव सकल कला गुण धाम, जोग ज्ञान बैराग निधि, प्रणत कल्पतरु नाम। भगवान भोलेनाथ जी महाराज जेन हा सामर्थ्यवान हे, हर चीज में, हर कलाओं में, हर भाव में भगवान भोलेनाथ जी महाराज सामर्थ्यवान हे। अइसे भगवान भोलेनाथ जी महाराज जेन सर्पों के माला के, सर्पों के साथ सुसज्जित हे, गजराज भूषण सुरनाथ भुजंग भूति भूषण त्रिपुरारी। भगवान भोलेनाथ जी महाराज श्रृंगार जेन करत हे, कोन हा केवल अउ केवल भाव के साथ, केवल अउ केवल हर संपूर्ण जेन चीज ला अशुभ माने जाथे, आज भी वो चीज ला सवांगा करथे भगवान भोलेनाथ जी महाराज। भगवान भोलेनाथ जी महाराज वो व्यक्ति जे त्रिपुरासुर नाम के राक्षस के वध करे। हाँ, त्रिपुरासुर नाम के राक्षस कोन रहिस हे? बोले, तीन ठन ग्रह में राज करे। कोन कोन से तीन ठन ग्रह में? एक ठन लौह, रजत अउ स्वर्ग। अउ जइसे पृथ्वी ह सूर्य के चक्कर लगाथे, वइसने तरीका से वो तीनों ग्रह चक्कर लगावे। ओला वरदान रहिस हे कि जेन भी व्यक्ति तीनों ग्रह में एक साथ अपन भाला के वार करही, वो समय मोर मृत्यु होही। अब भगवान भोलेनाथ जी महाराज जी एकर वार करे, जे त्रिपुरासुर नाम के जो राक्षस रहिस, तेकर वध करे। शंभु सहज समरथ भगवान, एहि बिधि सब विध कल्याण। अब भगवान भोलेनाथ जी महाराज कोन हे? बोले सर्वज्ञ, सभी के ज्ञाता हे, सभी ला जानने वाला प्रभु। सोई सर्वज्ञ गुण सोई ज्ञाता, सोई मही मंडित पंडित दाता। धर्म परायण सोई कुल त्राता, राम चरण जाकर मान राता। भगवान भोलेनाथ जी महाराज संपूर्ण भाव के साथ अब बराती जाने वाला हे भैया। भगवान भोलेनाथ जी महाराज बड़ा सुघर तरीका से बराती निकलत हे, अपन अपन भाव से, अपन अपन चीजों के साथ में, वाहन के साथ में। अच्छा, भगवान भोलेनाथ जी महाराज के वाहन के का नाम हे? हाँ, नंदी महाराज में भगवान भोलेनाथ जी महाराज बराती निकलत भैया। बहुत सुघर भाव से। कइसे भगवान भोलेनाथ जी महाराज बराती निकलत, कइसे? बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। भूतवा परेतवा मोर सोपत हे, होवत हे मंगल उत्साह। बइला म चढ़ के चले महादेव, गौरी करे बर बिहाव। भूतवा परेतवा मोर सोपत हे, होवत हे मंगल उत्साह। आवव, भगवान भोलेनाथ जी महाराज के हम सब ला बराती जाना हे, बड़ा सुघर भाव से तैयार हो जाव बराती जाय बर। एक सुघर गीत रचना के साथ आगे कथा प्रसंग में चर्चा। बोल राजा रामचंद्र की जय। निवेदन, दोनों हाथ उठा के जोरदार जयकारा लगाएंगे। बोल शंकर भगवान की, डमरू वाले बाबा की। भोले बाबा बने हवे दुल्हा वो, चलो ना दीदी देखे ला जाबो ना। ओ डमरू वाला बने हवे दुल्हा गा, चलो भैया नाचे ला जाबो ना। बोल शंकर भगवान की जय हो। भोले बाबा बने हवे दुल्हा वो, चलो दीदी देखे ला जाबो ना। डमरू वाला बने हवे दुल्हा ना, चलो भैया देखे ला जाबो ना। भोले बाबा बने हवे दुल्हा वो, चलो बहिनी देखे ला जाबो ना। डमरू वाला बने हवे दुल्हा गा, चलो भैया नाचे ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो, चलो बहिनी नाचे ला जाबो वो। चलो भैया देखे ला जाबो, चलो बहिनी नाचे ला जाबो ना। चलो दीदी देखे ला जाबो ना। डमरू वाला के रूप निराला वो, चलो बहिनी नाचे ला जाबो ना। भोले बाबा बने हवे दुल्हा गा, चलो भैया देखे ला जाबो ना। जय हो। जय हो। बाबा भोलेनाथ के मड़वा गड़ गे हे भैया कैलाश पर्वत में। अउ मड़वा तरी भूतवा परेतवा मन हा, देवता मन हा मैन नाचत हे भैया, गड़वा बाजा बाजत हे भैया। कइसे बाजत हे गा? जय हो। बन के बरतिया ब्रह्मा आवे, ब्रह्मा आवे जी ब्रह्मा आवे। बन के बरतिया ब्रह्मा आवे, ब्रह्मा आवे जी ब्रह्मा आवे। देवता मन हा फूल बरसावे, फूल बरसावे जी फूल बरसावे। देवता मन हा फूल बरसावे, फूल बरसावे जी फूल बरसावे। भोले बाबा के, भोले बाबा के, डमरू वाला के, डमरू वाला के, डमरू वाला के रूप निराला वो। चलो बहिनी देखे ला जाबो ना, भोले बाबा बने हवे दुल्हा ना। चलो दीदी देखे ला जाबो ना। हाँ। जय हो। बन के बरतिया बरतिया विष्णु आवय, विष्णु आवय जी विष्णु आवय। बन के बरतिया विष्णु आवय, विष्णु आवय जी विष्णु आवय। देवता मन हा फूल बरसावय, फूल बरसावय जी फूल बरसावय। देवता मन हा फूल बरसावय, फूल बरसावय जी फूल बरसावय। भोले बाबा के, भोले बाबा के, डमरू वाला के, डमरू वाला के, डमरू वाला के रूप निराला ना। चलो बहिनी देखे ला जाबो ना। भोले बाबा बने हवे दुल्हा वो। चलो बहिनी देखे ला जाबो ना। डमरू वाला बने हवे दुल्हा ना। चलो दीदी देखे ला जाबो ना। चलो बहिनी नाचे ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना। चलो बहिनी नाचे ला जाबो ना। चलो भैया देखे ला जाबो ना। डमरू वाला बने हवे दुल्हा वो, चलो ना बहिनी देखे ला जाबो ना। बोल शंकर भगवान की जय हो। डमरू वाले बाबा की जय हो। औघड़िया बाबा की जय हो। आदरणीय श्रोता समाज, आवव कुछ पुनः राम की कथा, परमात्मा कथा म यात्रा करन। भगवान भोलेनाथ जी महाराज की कथा यात्रा चलत आप सबके बीच में, ओकर बिहाव। अब सब जन तैयार हो गे, भगवान भोलेनाथ जी महाराज ला घला तैयारी कर डरिस। अब बराती जावत हे, जेन भाव, जेन गीतों के संग्रह से आप सुनत रहे हो, ब्रह्मा विष्णु महेश सब जन जावत। विष्णु कहा सबही से तब बोल सकल दिशिराज। बिकल बिकल होय चलहु सब निज निज सहित समाज। सभी वर्ग के व्यक्ति, सभी सामाजिक वर्ग के व्यक्ति, जीव, निर्जीव, सभी भगवान भोलेनाथ जी महाराज के बराती निकल गे। हाँ, बहुत बवंडर भगवान भोलेनाथ जी महाराज तीर सब झन निकल गे भैया। तो आधा रास्ता जब बराती जाने के बाद देवता मन के टोली अलग हो गे। स्पष्ट कि विष्णु कहा अस बिहसि तब बोलि सकल दिशिराज। अरे अलग अलग टोली बना लेथन जी, भूतवा परेतवा के अलग टोली, अउ देवता मन के अलग टोली। काबर भूतवा परेतवा के ठिकाना नहीं हे, कोनो हा एकदम बरबट्टी कस दिखत हे, कोनो लदा ला कुमरा कस दिखत हे, ओला ढुलाते लेगे रिहिस, भगवान जाने का हे। गोस्वामी जी वर्णन स्पष्ट करे हे भाई, कोउ मुखहीन विपुल मुख काहू, बिनु पद कर कोउ बहु पद गबाहू। एको झन के हाथे गोड़ नहीं हे, एको झन ह एकदम कोरोना वायरस कस दिखत रहिस होही। टीवी में देखथो तइसे भयंकर रंग रंग के बराती भगवान भोलेनाथ जी महाराज के। हाँ, अइसे तइसे करके बराती भगवान भोलेनाथ जी महाराज के साथ में हिमाचल नगरी पहुंच गे भैया। हाँ, हिमाचल नगरी पहुंच गे। पहुंचने के बाद अब सूचना देवत हे कि बराती आ गे हे, सूचना देवत हे भैया। बहुत सुघर भाव से सूचना देवत हे। कइसे सूचना देवत हे गा? तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन पट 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 करथे रे। जय हो। अइसे तइसे करके बरतिया जब पहुंचिस, सूचना जब प्रदान होइस भइया, त नेंगहा होथे एक ठन नियम होथे, लाल भाजी खवाए। हाँ, रंग रंग के पान बनाए रहिथे, तेमे कनो गोटी ल डाल देथे, कहीं एक आध हमहू अनुभव पा रहे हैं वहू में। वो लोकड़ा जो ज्यादा ये करे जाथे ओकर ऊपर। तो भगवान भोलेनाथ जी महाराज के पारंपरिक तथ्य हो। अब वो समय आगे, भगवान भोलेनाथ जी महाराज के आरती उतारत हे, मड़वा छावनी जेन होथे, वो जगह म आरती उतारथे। कंचन थार सोम बर पानी, परिछन चले हरहे हरसान। माता मैना आरती थारी जब धर के पहुंचथे भगवान भोलेनाथ जी महाराज के सामने में, भगवान भोलेनाथ जी महाराज के जब वो स्वरूप ला जब देखिस, हाँ, अच्छा एक बात बताओ दाई, भगवान भोलेनाथ जी महाराज के स्वरूप कइसे हे? आय? भगवान भोलेनाथ जी महाराज के स्वरूप कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम। कपूर जइसे गोरा हे भगवान भोलेनाथ जी महाराज, लेकिन जेन तरीका से भगवान भोलेनाथ जी महाराज अपन सवांगा करे रहिस हे, माता मैना जब देखिस, माता मैना जब देखिस भगवान के सवांगा ल, कइसे? बिकट भेष रुद्रहि जब देखा, अबला उर भय भव विशेष। माता मैना जब भगवान भोलेनाथ जी महाराज ला जब देखिस, माता मैना एक समय के लिए मूर्छित होगे भइया। माता मैना मूर्छित होगे, भगवान भोलेनाथ जी महाराज ला जब देखिस, हाँ, ओकर सवांगा, ओकर वेशभूषा जब देखिस, तब अब मूर्छित होगे माता मैना। काबर सब देवी देवता वो जगह में हवय, सबको ठीक बात हे, लेकिन वो नगर के वासी मन ह भूतवा परेतवा टोली ला कोनो कोनो कथे 14 लाख दे रिहिस कथे बराती। 100, 150, 200 नहीं का, 14 लाख दे रिहिस कथे कोनो कोनो मन। हाँ, अब ओकर वेशभूषा जब देखिस भइया, माता मैना के मन ह दुख होगे भइया। मैना हृदय भव दुख भारी, लीन्ह बोल गिरीश कुमार। माता मैना ल दुख होगे गा। हर दाई ददा अपन बेटी ल अच्छा घर देना चाहथे। हाँ, हमेशा एक दाई ददा अपन लइका ल हमेशा एक अच्छा घर में, सुजान घर में देना चाहथे। अइसे मैं नहीं रामतीर्थ मानस कहत भइया, अब ये संसार के नियम घला हे। माता मैना जब देखिस भगवान भोलेनाथ जी महाराज, वो दुख होगे, एकर वेशभूषा मोर बेटी राजकुमारी जेन अतका सुघर हे, अतका सुंदर हे, अब एला देख, जेमे शोभा कोनो मिलापे नहीं हे। हाँ, अइसन भगवान भोलेनाथ जी महाराज दुख होगे भइया। कोनो कोनो जाके माता पार्वती ले बात ला बताइस, माता पार्वती ले कहिस, माँ, ते कइसे बिहाव करे बर राजी होगे ते हा वो? हैं? ते अतका सुघर हस, अतका सुंदर हस महतारी, अउ ते हा कइसे एकर संग बिहाव करे बर होगे हस ते हा? भगवान भोलेनाथ जी महाराज के बारे में माता पार्वती एके ठन बात किहिस। हैं? माता पार्वती ल सबो झन व्यक्ति किहिस, जेन जगह में स्वयं जगदम्बा के अवतार होय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहते हैं क्या, जगदम्बा जहाँ अवतरी सो पुर बरनी जाए, जगदम्बा जहाँ अवतरी सो पुर बरनी जाए, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नीचू तन अधिकाई। मनवा गा ले, गा ले, हरि के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले, मनवा गा ले, गा ले, हरि के भजन ला, तैं ह गा ले रे, गा ले रे, गा ले। जेन जगह में स्वयं माँ जगदम्बा के वर्णन नहीं कर सके गोस्वामी तुलसीदास जी महाराज, वो जगह में वो शोभामान जेन शैल कुमारी हे भइया, वो जगह में भगवान भोलेनाथ जी महाराज के वर्णन। माता हा मूर्छित अवस्था माने के बाद चेतना आथे, दुख होथे। वो जगह माता पार्वती ल कथे, "माँ, आप अतका सुघर हो, अतका सुंदर हो, अब भगवान भोलेनाथ जी महाराज के साथ बिहाव करो आप।" माता पार्वती एक सुघर जवाब दिस का, जेन ला मैं पाए बर लाखों करोड़ों वर्ष तक तपस्या करे हंव। हाँ, अतका तपस्या करिस माता पार्वती, अन्न जल त्याग दिस एक समय में। हाँ, जेकर एक नाम अन्नपूर्णा पड़ गे। बोल अन्नपूर्णा मैया की जय हो। एक नाम अन्नपूर्णा देवी माता पार्वती के, जे भगवान भोलेनाथ जी महाराज ला पाए बर तप जप करे हे गा। अउ सम्मारी रहे, अउ आज भी हमर महतारी मन रहिथे, 16 सम्मारी रहिथे, जेकर बिहाव घलो नहीं होय, तहू मा रहिथे कई झन मन ह। अच्छी बात, रहना चाहिए, अच्छा पति वर मिले कहिके भगवान भोलेनाथ जी महाराज जैसे मस्त वर मिले, सुंदर, शोभावान, सर्वगुण संपन्न। हर पतिव्रता नारी एकर पूजा याचना करथे। माता पार्वती भी अपन पति देवता मान के भगवान भोलेनाथ जी महाराज ला मान के पूजा करे। अइसे रामचरित मानस कथे कि नारी बर पति हा देवता। हाँ, अइसे रामचरित मानस कथे, मैं नहीं भैया, रामचरित मानस स्पष्ट कहिस। एके ठन नियम हे महतारी मन के किहिस, जे माता पार्वती भी वही नियम ला मानिस का। एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन सो पति पद प्रेमा। अउ वही पति धर्म के नियम ला माता सीता घला मान के 14 बरस के बनवास निकलिस का। जिय बिनु देह न देह बिनु बारी, तैसी अनाथ पुरुष बिनु नारी। हाँ, वही पति धर्म के बात ला नाचा गम्मत के कलाकार मन घल बताथे। अन्यथा मत लेना दाई हो, मैं उदाहरण के रूप में मानस मन से कहत हंव, वो चीज ला मैं बतावत हंव, अन्यथा मत लेना। पति धर्म के बात एक नाचा बंधु कलाकार मन कइसे समाज में व्यक्त करथे, कइसे माता पार्वती एके तो धर्म मान के अपन पति देवता के सत्कार करे। हाँ, वही भाव एक नाचा कलाकार मन बताथे। नाचा मन में कई ठन गीत चलथे। काली भी तुम्हार गांव नाचा होही, वो नाचा में बताही पति धर्म के बात नेट 12 बजे। हाँ, सगा, वो नाचा मन अभी काबर रामायण में बैठ के तो नाचा के नाम ले लेबे नहीं तो आदमी के मानसिकता बदल जाथे। काबर शैली बदल गे हे नाचा के। हाँ, आजकल शैली बदल गे हे नाचा के। बैठे साथ खड़े साथ चले, हमर मटेबा के नाचा चले, हमर लघु शोध करेन, पढ़े लिखे, नाचा का चीज हे, त नाचा समाज ला सुधारे के काम करथे। वो भाव नाचा मन के हमला गीत याद आथे, जे गीत मस्त सुघर सुघर चले का। एक पैसा के भाजी ला दू पैसा में बेचेंव जो, कोकली ला राखेंव मैं पसार में। एक पैसा के भाजी ला दू पैसा में बेचेंव जो, कोकली ला राखेंव मैं पसार में। आहो बेटा रे मावो, आहो बेटा रे मावो, बैठे मालारी बाजार में। आहो बेटा रे मावो, आहो बेटा रे मावो, बैठे मालारी बाजार में। तब वही नाचा में समाज ल सुधारे बर, संकेत करे बर दू झन जोकर मन गोठियावत निकलथे। अन्यथा मत लेना, मैं हाथ जोड़ के कहत आय हों। अब एक झलक नाचा के, कइसे? आहा हा हा। आहा हा हा जी हरि। हरि। आज राम नाम के लूट है। लूट है। अउ लूट सके तो लूट जी। लूट जी। अउ अंत काल पछताबे संगी। पछताबे संगी। जब प्राण जाही तोरे छूट जी। आहा हा हा जी। हरि। भैया। हाँ भैया। ये छत्तीसगढ़ महतारी में जनम लेकर के जनम लेके हमर जीवन कृतार्थ होगे मोर भाई। हाँ भैया। हमन ला एकर वंदना कर लेना चाहिए। कर लेना चाहिए भैया। त सुनत हस भैया? हाँ। त कहिथे का? कइसे? मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी। तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे ना। तीरथ धाम लागे रे, तीरथ धाम लागे ना। तीरथ तीरथ धाम लागे रे, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। मोर छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, तीरथ धाम लागे ना, तीरथ धाम लागे ना। भैया। हाँ भैया। मोर डहान तो जइसे बन पड़िस, मैं कहि डरे हंव गा। कहि डरे। बारी तोर हे। मोर हे। हाँ, सुना डा। मैं सुनात हंव, सुन। हाँ, ले, ले, सुना। आज सरस्वती ने स्वर दिए। स्वर दिए। आज सरस्वती ने स्वर दिए। स्वर दिए। अउ गुरु ने दिए ज्ञान। ज्ञान। अउ जन्म दिए माता पिता ने। माता पिता ने। माता पिता ने। तो रूप दिए भगवान। भगवान। तब ओतकी बेर एक झन टूरा जात हे अइसे, मेछा ल मुड़ा दे रथे, मुड़े ल अइसे ढांक के आवत रथे, भले टूरा जात हे, लेकिन हमर महतारी मन संकेत करत बतावत जात हे। हाँ, वो नाचा कलाकार बंधु हा, नेट 12 बजे, दू झन जोकर मन गोठियाथे। सुनत हस मोर छोटे भाई? हाँ भैया। सुनत हस? हाँ। बड़ देर के आ गेन गा। गऊ की। बड़ भूख लागत मोला। हाँ, हाँ, 2:30 हो गे। ओ, मैं पिंवरा बत्ती ल देखत हंव, भूख लाग गे। हाँ, तोर भौजी ल आवाज दे दे। अइसे कहीं का? घर के आतिस। अइसे? आओ। देवा, बला, बलई ले आओ। आओ। हाँ। सुनत रबे तहूँ। अबे वो भौजी। आई हो। आवत हे, आवत हे, आवत हे। पति मोर 16 सिंगार हे दीदी मोर। ओए होय होय होय। राजा मोर 16 सिंगार हे दीदी मोर। संभाल के, संभाल के। धनी मोर 16 सिंगार हे दीदी मोर। राजा मोर 16 सिंगार। पति मोर 16 सिंगार हे दीदी मोर। राजा मोर 16 सिंगार हे दीदी मोर। धनी मोर 16 सिंगार हे दीदी मोर। राजा मोर 16 सिंगार। तुहर बर। अच्छा, इकर मन बर। धनी मोर 16 सिंगार हे दीदी मोर। अइसे का? राजा मोर 16 सिंगार हे दीदी मोर। धनी मोर 16 सिंगार। तुहर बर राजा हवे 16 सिंगार हे दीदी मोर। राजा मोर 16 सिंगार हे दीदी मोर। धनी मोर 16 सिंगार। वही नाचा के भाव से वो कलाकार बंधु मन बताथे नारी के दुख, तकलीफ, पीरा ला। वेदना ला भैया। हाँ, भले नाचा बंधु कलाकार हे, वो महतारी मन के दुख तकलीफ ला बताथे। कइसे? जरे जिनगानी मोरो गा। फेर का होगे भौजी? जरे जिनगानी मोरो गा। लगथे भैया संग झगरा होगे का वो? जरे जिनगानी मोरो गा। जरे जिनगानी, जरे जिनगानी मोरो गा, जरे जिनगानी मोरो गा, जरे जिनगानी मोरो गा, जरे जिनगानी। सावन कस चुहत रहिथे। टपाटप, टपाटप। पसीना पानी मोरो गा। संभाल भौजी, संभाल वो। कमाई म जांगर टूटगे, जरे जिनगानी। सावन कस चुहत रहिथे, पसीना पानी मोरो गा। कमाई म जांगर टूटगे, जरे जिनगानी। कमाई म जांगर टूटगे, जरे जिनगानी। आई, सुनत तबला मास्टर। हाँ। चंद्रभूषण टांडिया लान के मोला 100 रुपया दे हे। अइसे का? तो मैं अपने पार्टी के ओर से, हाँ, शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। तीन घांव कथे दाई हो। भले टूरा जात रथे, मेछा ल मुड़ात रथे, लेकिन हमर महतारी मन संकेत करथे। पानी भरे जात हस मुड़ी ल ढांक, राम कथा सुने जात हस मुड़ी ल ढांक, तोर ससुर के सामने मुड़ी ल ढांक, जेठ के सामने मुड़ी ल ढांक, बैसाख, बैसाख के नहीं। लेकिन बताथे मुड़ी ल ढांकना चाहिए कहिके। अब ले हेर देथों नहीं, मैं थोरे गांव भर ला जेठ मानहूं गा। बस आगे। आ उहीच ला देखा दे, जल के किहिस। आवव, एक भाव, भगवान भोलेनाथ जी महाराज के बिहाव पारंपरिक रूप से गंधर्व मानस परिवार के साथ देखत रहेव। वो चीज कुछ भाव के साथ त्रुटि होइस, मैं क्षमा नहीं भैया, वो बताहू के दिन नहीं फलाना तो ले दिल बोलना रहिस कहिके, ताकि मोर सुधार होही। मैं निवेदन करंव, एक भाव के साथ अन्य मंडली को आपको सुनना है। आइएगा, गंधर्व मानस परिवार के एक बहुत सुघर अउ भजन, कायाखंडी भजन के कइसे समाज ला एक कायाखंडी भजन ह संकेत करत हे। एक अंतिम भाव, फिर गंधर्व मानस परिवार के साथ विदाई हे। बिहाव के चर्चा चलत रहिस हे। हाँ, टिकान लिखइया मन खड़े हे, काते उही ल देखत रहे हमें। घर पीछे टिकान ल लिख देबे दाई, एक कनी। हाँ, आवा भगवान भोलेनाथ जी महाराज के अंतिम पड़ाव की ओर। बोल राजा रामचंद्र की जय। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा में बास। पंछी उड़थे अगास, करथे बिरछा में बास। धरती माए बिना दाना पानी, तैं पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, थिराबे कहाँ रे। सही बात हे संगवारी। एक पंछी, एक चिड़िया तमाम उमर भर आकाश के छान मारथे, आसमान में उड़ान करथे, लेकिन जब भी पेट में भूख उमड़थे, पीरा उमड़थे, ये धरती में आना पड़थे। दाना चुगे बर ओला ये धरती के सहारा ले ल पड़थे। वइसने हम मानव, तमाम उमर भर इहाँ भटकबो, उहाँ भटकबो, एक बीता पेट के खातिर, लेकिन अंतिम सत्य का हे? मौत। मौत ही अंतिम सत्य हे, जेला कबीरदास जी महाराज अपन सबद रमायणी साखी के द्वारा आम जनता तक परोसिस, आम व्यक्ति मन ला जगाए के कोशिश करिस, किहिस कि ये काया में कभी भी घमंड मत करना, अभिमान मत करना। अपन साखी के माध्यम से हमर जैसे मनुष्य मन ला वो एक संदेश दिस। वो संदेश का हरे? बिरना, बिरना, बिरना। हरे हरे। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन, तोर एक दिन होई जाही बिरना। हाँ। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अजी लकड़ी कही मोला। का कहे भैया? धीरे धीरे छोलबे जी रे बढ़ई। अउ लकड़ी कहे मोला, धीरे धीरे छोलबे जी ए बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई। एक दिन अवसर आही रे बढ़ई। तब का होही बड़े भैया? तिही बता भैया। अरे जोरी के लेगंव तोला, अरे बिरना रे चोला, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तन, एक दिन होई जाही बिरना। अजी माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी रे कुम्हरा। हाँ, माटी कहे मोला, धीरे धीरे रौंदबे जी रे कुम्हरा। हाँ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। हाँ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। तब का होही कहत गा बड़े भैया? अति बता डार गा। अरे महूँ ह रौंदहूँ तोला, अरे बिरना रे चोला, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। जय हो, जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो। अजी सूत कहे मोला। का कहाथे बड़े भैया? धीरे धीरे आंटीबे जी रे गोष्ठा। हाँ, सूत कहे मोला धीरे धीरे। धीरे धीरे। धीरे धीरे। धीरे धीरे। अउ धीरे धीरे। ले अउ धीरे धीरे। आंटबे जी रे गोष्ठा। अरे एक दिन अवसर आही रे गोष्ठा। हाँ, एक दिन अवसर आही रे गोष्ठा। तब का होही बड़े भैया छन्नू लाल? तिही बता डार भैया मन्नू लाल। अरे तोपी के लेगंव तोला, अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। अरे बिरना रे चोला तना, एक दिन होई जाही बिरना। चलिए, जोरदार तालियों के साथ मंचस्थ मंडली का स्वागत करें, अभिनंदन करें। आओ, अभी आप मन के बीच में गंधर्व